देख तो भगवान, जब भी मैं पूजा करथव, न तो मोर घर के सास रहे, न तो ससुर रहे। देख ले, 10 साल हो गे हवे घर में आए मोला, लेकिन ना मैं अकेला भी पूजा करथव। कोई दिन अइसे समय नहीं निकले, मतलब मोर संग पूजा करे के। अइसे का करम हे भगवान? देख ले, फेर सांझ के सुबह बेर हो गे हे, चल मैं पूजा ल अकेला करंव मैं हा। बोल दे दुर्गा मैया की जय, बोल दे गजानन स्वामी की जय। गोदी मा दे दे दाई, गोदी मा दे दे मैया, छोटकन बलकवा, नव रंगा चुनरी गावा उमा, नव रंगा चुनरी गावा उमा। गोदी मा दे दे मैया, गोदी मा दे दे जननी, छोटकन बालकवा वो, नव रंग चुनरी चघावा, नव रंग चुनरी चघावा। मांगे चढ़ावा दाई, मांग के सिंदूरवा, फागुन रंग। मांगे चढ़ावा दाई, मांग के सिंदूरवा, फागुन रंग गुलाल हो माँ। गोदी मा दे दे मैया, छोटकन बलवा, नव रंग चुनरी चढ़ावा, नव रंग चुनरी चढ़ावा, नव रंग चुनरी चढ़ावा। चल, मैं हा घर डहर जाके देखंव, काबर मोर दाई हा, मोर बाबू मोला देखत होही कि मोर बेटा कहाँ आथे, कहाँ जाथे, घर में काबर नइ रहय कहिके खोजत होही। चल, घर डहर जाके देखंव। कतका आनंद लगत हे हमर घर ह कि स्वयं माता जी विराजमान हे तइसे लगत हे, बाकी हमर घर ह कइसे सुन्ना लगत हे। ए संतोषी। हाँ, का ए स्वामी? काय बूता करत हस वो? पूजा करत हंव। पूजा करत हस? हाँ। बहुत अच्छा काम करत हस संतोषी, पूजा करत हस तो। बाकी 10 साल आए होगे नी संतोषी, तोला देखत रहे हंव कि तीन ठन अगरबत्ती जला के पूजा ला करत रहेस। आज का बात हे कि चार ठन अगरबत्ती जला के पूजा ला करत हवस? जी स्वामी, मैं हा ना जब के तोर घर आहंव तब के चार ठन अगरबत्ती जलात हंव। जब के मोर घर आए तब के चार ठन अगरबत्ती जलावत हस? हाँ। त ये संतोषी, ये काखर काखर बर जलावत हस? तोला यकीन नहीं हे? नहीं। एक ब्रह्मा, एक विष्णु, एक महेश के स्वामी। अच्छा। अउ एक अगरबत्ती ह तोर स्वामी। देख तो भगवान, मोर संतोषी ल अतका प्रेम, अतका मया करत होही कि नइ सोचे रहे हंव कि रोज एक ठन अगरबत्ती मोर नाम से जलावत। पत्नी तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी कि अपन पति बर एक अगरबत्ती जलावत। बाकी 10 साल आए होगे नी संतोषी, तोला मस्त हंसती बदन देखत रहे हंव। आज का बात हे, एकदम उदास असन दिखत हवस। देख तो स्वामी, आज मोर जांजर के गांव में शादी होहे, तेखर दो-दो तीन-तीन झन लोग लइका आ गे स्वामी। ओखर वजह से ना मैं हा उदासी हंव स्वामी। सही बात ल कथस संतोषी, मोरो जहुरिया भाई मन ला देखथों, दूनों पर खांद में बैठार के घुमाथे फिराथे, मोरो आत्मा कथे, भगवान एक झन महू ल दे देते, महू खांद में घुमा फिरा लेतेंव। बाकी कोई बात नहीं संतोषी, भगवान घर देर हे अंधेर नहीं हे संतोषी। देख तो स्वामी, वो तो सही बात हे, लेकिन जौजर के लोग लइका ला कहाँ पाबे? हाँ, जौजर के लोग लइका सन रेंगबे स्वामी, आज भाई बहिनी के बतौर दिखथे स्वामी। आज बुढ़ापा के लोग लइका सन रेंगबे स्वामी, आज नाती के बतौर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी, बाकी वइसन तो हमन जल नहीं चघाए हन, त हमन नहीं भोगबो त कोन भोगही? फेर अपन आप ला उदास नहीं रहना हे। हाँ जी। देख, कइसे सुनता चलत हे हमर घर के सुनता, अउ हमर घर के बहू बेटा जइसे सुनता। ए भेड़रा ला कोन कहा? ना तो कटोरी म हवे, नवागांव नहीं हे। अउ हमर घर के सुनता ला देख के ना, नवागांव के कटोरी के झूरा नंदी के जलथे। देख उंखर घर के बहू बेटा के सुनता कइसे चलत हे कहिके। अइसने सुनता चलना चाहिए सब घर के हा। कर ले बड़ाई, कर ले बड़ाई। का बड़ाई करबे वो? ये कते ते का बड़ाई करबे? कते रहर गोंजा हे, बुलडोजर हरे। हैं? का बड़ाई करबे ते हा? कते रहर बड़बड़ाथे, बुलडोजर हे। अरे हम अपन बहू बेटा के बड़ाई करत हन, कोई दूसर घर निकन बड़ाई करे ला। अपन बहू बेटा के बड़ाई करत हे। देख ले बहिनी, 10 साल होगे मोर घर में आए बहू ला, एक ठन बाल के न बच्चा के, तेकर बड़ाई देख ले। नहीं दे एला, एला कहाँ दिही वो? हम अउ हो जाबो, फेर ए नहीं होय बहिनी। आज ले मैं ना पांच झन हो जाते हैं कोई मान, सबे डोकरा के सेती हे। लेगिस अस्पताल मा, चक ले कटवा दिस। लेहे देहे में 15 साल में एक ठन हो टिच्च ले। तेखर बड़ाई देख, कतका बड़ाई अरे मारत। हट डहर। अरे चौड़हर कहा था, चौड़हर। देख बहिनी, 1 घंटा होगे मोला घर में आए, एक लोटा पानी के न कांजी के, का जानही ओ बांझ हे वो, जेकर लोग लइका रथे, ते जानथे बहिनी, उही पानी देथे, उही खाय ल देथे। दाई, एले पानी, पाँव परत हंव। खुशी रह। पाँव परत हंव दाई, पाँव परत हंव दाई। आशीर्वाद दे घलक नहीं आ साले कुबरी ला। दे, रांधे होबे का कौरा ता। काला दाई? बर्फ तो ला खाहूं। काला दाई, काला दाई। ए रमेश। काय दाई, काय वो? अउ ते खा डरे बेटा? ना दाई, तोर आए बिना एको दिन नहीं खात, आज कइसे खा लूं दाई? सही बात हे बेटा, आज तक होगे ते हमर बिना नहीं खाए हस। नहीं खाओ दाई। ले बैठ बेटा, खा। ले बैठबो। ले। बाबू, ओए! काबर दूरिहा में, तहूं साइड में आंख मार जा। अइसे? हव। अरे हव रे। का सागे रे? सुक्खा सुक्खा लान के मढ़ात एखर नास होते हे। नहीं दाई, धीर में खीर होथे, वो हड़बड़ हड़बड़ मत कहा कर वो। कोन ला? वो तोर दाई ल वइसने सुक्खा खवा के लिखे बाबू। एके झन भिड़ गे हड़िया सुद्धा खाय ला तो। कहाँ रहे हाथी पेट के? एके दारी लाग मोरे म कुढ़ो दे हे। भाई के ना मन मारे दाल ला कुढ़ोथे। तभे कोटना कोटना खाथे, तभे ना हाथी बरोबर तो दाई पेट निकलथे रे। ए रमेश! काय दाई, काय वो? धर तो एला। एला धर बेटा, चलो डहर। अब लोटा पानी घलो। कहाँ जात हो रे? ओ मेर खावत नहीं बनत बाबू, ए डहर आ खाबो। अच्छा। हव। ओ ए डहर खावत नहीं बने, ओ डहर जा खाबे। हव, हव। ए रमेश। काय दाई, काय वो? ते जानथस तोर ददा रे? त कइसे नहीं जानहूं दाई, कइसे मोर ददा ल मैं नहीं जानहूं वो? वइसन बात नहीं हे बेटा। त कइसन बात हे दाई? वो ठाकुर दई हम नहीं देथन रे। हाँ, हाँ, हाँ। बोकरा रे। अच्छा, डढियारा बोकरा। वही प्रकार के बेटा। हाँ। तोर ददा खुशबू हा 1 किलो मारथे। आगे बदबू, हाँ। आगे। आथे, उलट बोकरा बना हस। ठाकुर दई हम लेके पूछबे। ओला ते मोला मारबे? हाँ? ते मोला मारे हो? अरे हो। ते मोला मारे हो? अरे हो। मोर मरैया होथस कोन? अरे तो डोकरा होथा मरैया। ठुस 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 छुआत हे। डोकरा होथों तो। डोकरा लेके तो रे। तोर जांगर चलथे मारे बर। अभी देखे कहाँ से मार लेते हैं। ते मारबे बा? अरे ए डहर आ, ए डहर, वो जगह बैलेंस नहीं बने, एती आ, एती आ। ले मार वो, ले मार, ले मार, मैं बैठे हूँ। अरे बैठे में नहीं बने। ता? खड़ा हो, खड़ा हो। ले मार। खड़ा होय म नी बने, बलेस नी बने। तो कइसने म बनही? निहर, निहर। हाँ, अब बनही बलेस, अब बनही। ठुस ठुस मारत दो कहा हे, ठुस ठुस मारत हे। जांगर ह चलत नइ हे, मैं मारहूं कहत हे। ए वो, आओ। ए डहर आ। कइसे? दूध ला दूध दे। अच्छा। अउ मही ल मही। हाँ। तोर जांगर नइ चले मोर बुढ़ऊ मारे बर। अच्छा। त ये भेड़रा बस्ती कोनो जवान टुरा ल कहि देवा। कहि दे। खाय पिये छोड़ दे, दुनिया भर रंग रंग के गोठियात हे। नइ खाय हस वा? अला खाबो। ए डोकरा। ओए। चल ना खाबो। गऊ। गऊ। चा, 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 चला भात साग ला। ला। ना, ना रे। ए डोकरा। वो। काय बा? एला त का जुठार डरे हे, मैं नइ खांव भई। एला नइ खास? नइ खांव मैं ओला। हाँ, वइसने रख। ला रे। अरे रे। ए डोकरा। ओए। ते मोला खवाबे। हाँ। अउ मैं तोला खवाहूँ। गऊ। गऊ। चा, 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 चा। ए डोकरी। काय बा? आ कर। ले ना। आ कर। आ। आ। बने लगथे डोकरी। कुकरी चिया बने हे दाई दोकहा हा। अन दाई देखे ला आय धुन देखाय ला आय। अइसे पाँव पर के खाथे, छीत छीत के खाथे। त अइसने कोनो खवाथे वो? त मोर म कइसे अमाथे वो? तोर में मैं नेत के डारथों त अमाथे वो। ले देख, ए मोर म नेत के डारत हे। चल साइड हो डहर। साइड हे ना मा। ए संतोषी। का ए दाई? ए थारी बटकी लेग ओ डहर। हाँ, लेगत हँव दाई। रेंगथे त माछी नी मारे बहिनी, कोई मान वो। कइसे ढंग के मैं 10 साल ले झेलत हों ए बंगड़ी तेला मैं जानथों। एक ठन काम के न बूता के। ए संतोषी। का ए दाई? अउ ते खाएस वो? नइ खाए हों दाई। देख बेटी, उही मेर तोर सासू ला दे दे कर, उही मेर मोला दे दे कर, उही मेर रमेश ला दे दे कर, अउ सुग्घर तहूँ खा ले कर बेटी। हाँ दाई। मैं ह ना दाई, हाँ। भात राखे रहेंव अपन बर, तेला बिलई जुठार दिस दाई। बिलई जुठार दिस दाई? ए बिना खाए होही वो, ए बिना खाए होही। तुरंत पसाथे अउ कलथाथे बहिनी, गपागप गरमे गरम ला ठूसथे। बिलई जुठार दिस दाई कहाथे। हाँ ए दाई। संतोषी। का ए दाई? चल खेत डहर रे। मैं एके झन कइसे जाहूँ दाई? त काखर सन जाबे? तोर बेटा सन दाई। बेटा सन जाही। बेटा सन रेंगत रेंगत आज 10 साल होगे। 10 साल में एक ठन बाल के बच्चा के, तेला मोर बेटा सन रेंगाहूँ वो? नइ जाय मोर बेटा, चल जा। हाँ, जात हँव दाई। चल जा, एक मांग बचे करगा खने ल, तेला खन के आबे। हाँ दाई, जात ले जा, चल। हाँ। डारा ल टूट के पाना गिरे, देखा भुइयां म। ए दे खेत में आगे हँव, चना में एक मांग बाचे तेन करगा तेला ना निंदा में। जतन करव धरती के संगी, जतन करव रे, जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ। ले देख, घर ह बिल्कुल सुन्ना लगत हवे। अब मोला तो लगथे, मोर बहू ह ना घर के काम ला करके, अरे बहिरी के काम म निकल गे हवे। चल जा मैं ह, अरे का बुता करत हे, वहू ला पता करके आ जात हंव। चल ए डब्बा के पानी धर लेथंव, जा मैं ह। ए संतोषी। हाँ, का ए बाबू? देख तो बेटी। हाँ। अरे घर के काम ला तुहीच ला करे लगथे। हाँ बाबू। अउ हमर खेत बारी के काम ला तुहीच ला करे लगथे। त कइसे नइ करहूँ बाबू? अरे वहां तक तो ठीक हे बेटी। हाँ। कम से कम खेत के काम में आए हवस, एक डब्बा पानी ल तो ला लेते बेटी। मैं ह ना लकड़ धकर म भुला गे रहेंव बाबू। मैं लाहूँ बेटी, ए पानी ला पी लेते। हाँ। हाँ बाबू, मैं ह पी लुहूँ, ते जा घर। सुनत हस बेटी? हाँ। चल जाबो घर डहर, आन दिन ए काम ला कर लेबे। नहीं बाबू, ते जा, मैं काम ला करके आहूँ। अइसे? हाँ। लेकिन जल्दी आबे। हाँ बाबू, मैं जल्दी आहूँ। हाँ। हाँ, ले जा। देख ले मैं काय बूता जोंगहूँ ओला वो। आही तहन लात देता निसोही। देख ले मोर मुड़ पिरात हे कहिके रोवंव वो। तब मोर मुड़ ला चपकवाहूँ वो। मैं का करके का कर डारेंव डोकरा वो। मैं अइसन दुख ला नइ जाने रहेंव डोकरा वो। ए दाई। काय बेटी? काबर रोथस दाई? मोर मुड़ पिरात हे बेटी। मुड़ पिरात हे? हाँ बेटी, ओ पक्की रोड में 10 चक्किया ट्रक चलथे नी बेटी? हाँ दाई। वही प्रकार के दमदम दमदम मोर मुड़ पिरात हे बेटी। तिही मेर बइठे रह दाई, मैं तुरंत डॉक्टर बुला के लात हंव। ए बेटी, ए डॉक्टर में नइ माड़े बेटी। कामा माड़ही दाई? एक कन चपक देते कथों मोर दाई। तहन माड़ जही दाई। हाँ बेटी। हाँ ले, का होही, मैं चपक देथंव दाई। हाँ बेटी। हाँ ले, बने बइठे रहिबे दाई, हाँ? बने बइठे बेटी। तोर नास होतिस रे। मंगे, मंगोर, कहाँ देख रे? बांझ। वो 10 किलो वाले घला लान तो दाई, एखर मुड़ी म कचारन दे, पक ले फुटही कोहड़ा बरोबर। तोर का पिराही वो, तोर का जनाही वो, मोर पिराथे, मोर जनाथे। तोर ह पिरातिस, तोर ह जनातिस, त बेंदरी बरोबर नइ कूदते, बेंदरी बरोबर कूदत हस पूछ पूछ। चल हट, हट। साइड हो। साइड हो, साइड हो, साइड हे ना, हमर हेरा हो डहर। ये बहू मोर लायक के नइ हे दाई। एक कन मुड़ पिरई तेखर बर मार रझा रझ रझा रझ कुछ। एको दिन मोर टेटवा ल दबा डरही ये बहू ह वो। तेकर ले एक काम करथों, मैं रमेश ला बलाओं दाई, अउ तुरंत बहू लाए बर भेजों वो। ए रमेश! काय दाई, काय हो? कहाँ रहे ते रे? मैं तोर आगू में खड़े हंव दाई, कहाँ रहूं? मोर आगू में खड़े रहते बेटा, मोर दूनों ठन आँखी म दिखतिस रे। बेंजो जहाँ कहीं भी हो, अति शीघ्र आने कष्ट करो। बेंजो वाले दाई। सुनत हस रमेश? हाँ, काय दाई? ये बहू हमर लायक नइ हे बेटा। काबर दाई? आज मोर टोंटा ल मसक दे रिहिस बेटा, मैं नइ बाँचतेंव रे। सही दाई? सुनत हस रमेश? हाँ दाई। आज दिही, काली दिही कहिके देखत देखत आज 10 साल होगे बेटा। वो तो बात तो सही हे दाई। एक ठन बाल बच्चा नइ दिस रे। त अब नइ दिही दाई। अउ कब दिही रे? अउ कब दिही? मैं मर लूहूं तब दिही। दिही दाई, दिही। वो सियान आदमी वइसा नइ कहे दाई, दिही, दिही। हमरे असन सियान मन का कथे जानथस बेटा? का कथे दाई? भगत भठैला के टंगरी ल टोर, भगत भठैला के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बंगरी ल टोर। एक नंबर हारा जात दाई। अउ सुनत हस रमेश? हाँ दाई। तोर बड़े दाई रायपुर वाले मोला अइसे फोन लगाए रिहिस बेटा। काबर वो? मैं हरे एक दिन फोन म बात करत करत बताए रहेंव। हाँ, हाँ। 10 साल होगे बहिनी, ए बहू ला बाल बच्चा नइ दय, अइसे कहिके। त तोर बड़े दाई ह बहू खोज के रखे हे बेटा। अच्छा, रायपुर वाले हे? रायपुर जाबे, मोरो लालसा लगथे बेटा, मोर ले पाछू गवन पठौनी अइसे गांव के मन हा, ते गोड़ ल लमा के सुघर नाती नतनी ल खेलात बइठे रथे बेटा। सही बात हे दाई। मोरो मन लगथे। काबर नहीं लगही दाई, लगथे वो। आज कहूँ मोरो रतिस भगवान, महूँ अइसने धर के, अइसने पातेंव, पोटारतेंव, चुमतेंव, अइसे कहिके मोरो मन ह लगथे रमेश। कइसे नहीं लगही दाई, सियान आदमी के उही तो धरम आय वो, नाती खेला ले वो, अइसे कहिके। तब बेटा, तैं सीधा जा रायपुर, अउ उहाँ तैं बहू जाके ला ले बेटा। बिल्कुल दाई, कोनो दिन तोर बात ला नहीं काटेंव, त आज तोर बात ला नहीं काटों दाई। अतकेच आसरा रहिस हे बेटा, तोर से मोला अतके उम्मीद रहिस हे गा। हाँ दाई। ले बेटा जा। त अइसने जाहूँ दाई? सुनत हस बेटा? हाँ। तैं पइसा बर कहत हस, मैं अइसने जाहूँ कहिके, मैं समझ गेंव बेटा। हाँ दाई। तैं ये डोकरी के रहत ले चिंता झन कर, ये डोकरी कर पइसा खदान हे रे। हाँ दाई। अउ देख बेटा। हाँ। मैं तोला पइसा देहूँ, तैं बहू लाय ल जा, अउ ओ बहू ल अच्छा छांट निमार के लाबे बेटा। बिल्कुल, ओतका दूर जात हों त छांट निमार के लाहूँ दाई। ओ बहू के बेटा, तैं अगल ला देखबे, बगल ला देखबे, ऊपर ला देखबे, नीचे ला देखबे बेटा, बिल्कुल छांट निमार के बहू लाबे। बिल्कुल छांट निमार के लाहूँ वो। आय नहीं? हाँ दाई। मैं पइसा लानत हों बेटा। बिल्कुल ला दाई। तहीं मेर रह। बिल्कुल ला दाई। ले जा बेटा। हाँ, जावत हों। हाँ, ले जा। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। तभो ले वो बिचारी ह मोर बिहाती सात भांवर अंगरी धर के घूमे हों, एक शब्द मोला पूछे के बिल्कुल धर्म बनथे ए संतोषी। अब देखत देखत अतका दिन ले देखेंव, अतका दिन ले मैं इंतजार करेंव। अब मोर मन में एक ठन विचार आवत हे। का विचार हे? कि अउ तोर बहिनी ला लेतेंव का? का होइस त, वो तो अच्छा के बात हे, ओकर पीछू में ना भगवान ह महू ला दिही। हाँ, वही विचार। हाँ, ले जा, लेकिन ना ये संतोषी ला मत भुलाबे। नहीं भुलाओं संतोषी, नहीं भुलाओं। इंदरी जुड़ावे नहीं, देखी बिना तू। एला मत भुलाबे स्वामी। बिल्कुल नहीं भुलाओं संतोषी। इंदरी जुड़ावे नहीं, देखी बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखी बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला वो। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला। चीन चाही ना रे मोला जापान चाही ना। चीन चाही ना रे मोला जापान चाही ना। मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही ना। मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही ना। चीन चाही ना रे मोला जापान चाही ना। चीन चाही ना रे मोला जापान चाही ना। मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही ना। मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही ना। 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 चल पहुंच गे रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ लगे हे, मैं वो तो बड़दई मन के घला देखे नहीं हों। कोन ला पता करों, कोन ला पूछों? देख ले कोनो त आही ए मेर, उही ल पता लगा लेहूं। देखो, मैं इतनी पढ़ी लिखी हूँ और है ना, मेरी शादी भी हो गई, लेकिन क्या करूँ, मेरे पति ने ना मुझे तलाकनामा करके छोड़ दिया। लेकिन क्या करूँ, इस जिंदगी को चलाने के लिए, छोटे से पेट के लिए ना चंद पैसों की आवश्यकता पड़ती है, इसलिए चंद पैसों के लिए ना मैं एक छोटी सी पान की ठेला खोल लेती हूँ, जिसमें मेरी जिंदगी आराम से कट जाएगी। 16 बछर के टूरी ह दिखही, गोलवा बदन शरीर के ना, गोलवा बदन शरीर के। खम्मा मन के ईमान बिगड़ गे, वैसन रहे कसम देना, वैसन रहे कसम दे। करे बर टाइम पास, पान दुकान चाही रे। करे बर टाइम पास, पान दुकान चाही रे। मोरे दिल मा हे अरमान, टुरी जवान चाही रे। मोरे दिल मा हे अरमान, टुरी जवान चाही, टुरी जवान चाही, टुरी जवान चाही, टुरी जवान चाही, टुरी जवान चाही। ओ मेर दिखत हे होटल के दुकान, ए मेर दिखत हे किराना के दुकान, फेर पान ठेला के दुकान कइसे नइ दिखत हे? ये डहर दिखत हे, चल जाके देखना चाहिए। ये वो? हाँ, क्या है? काय काय रखे हस? सामने इतनी बड़ी बोर्ड टंगाई है, आपको दिखाई नहीं दे रही क्या? अरे नीचे नीचे देखत आगे रहेंव ना, ए बोर्ड में लिखा हे खुशबू पान सेंटर। एक काम कर, एक ठो पार्ले जी दे। मैं पार्ले जी नहीं रखी। काय रखे हस तो? मैं सिर्फ पान ही बनाती हूँ। बस पान बस? हाँ। तो ये भांचा पान में कोई पेट भरथे जी? नहीं भरे, ओ हा खाबे अउ मनोरंजन करके ओला थूक देबे। अतका जड़ शहर में बस पाने बस मिलथे, तहू सोचे के बात हे भाई। त कोई बात नहीं, हम पाने खा लेथन जी। एक काम कर, हाँ? तोर पान के का का रेट रखे हस? किसकी, मेरी पान की? हाँ, हाँ। तो मेरी पान की रेट सुनो, मैं 2 रुपीज से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। काय बोलिस जी, तोला तो कोई समझ आइस? हमू ल नइ आइस रे भाई, वो काय बोलिस काय नहीं। अब हम खुद छत्तीसगढ़िया हन जी। एक काम कर, ए बात बोलेस ना तेन हमला एको ठन समझ में नइ आइस। एकदम छत्तीसगढ़ी में बता कि का का रेट रखे हस। तो मेरी पान की रेट सुनो, मैं 2 रुपया से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। अरे दादा रे, 2 रुपया से लेकर 20,000 के पान। हम सुने रहेन 2 रुपया से लेकर 20 रुपया के पान। त 20 रुपया के पान हा अतका जड़ रहाय त वो हा 20,000 के अइसन नइ होही। कोई बात नहीं, 20,000 के पान बना। तो आप 20,000 की पान खाने के लिए तैयार हो? बिल्कुल तैयार हूँ। लगथे बहुत बड़े पैसा वाले हरे, है ना? नहीं, एकदम झोलटू राम लगत हे। तभे तो ना 20,000 के पान खात हे। अब का पता मैं एकर संग में चल दूं ना तो मोला ना 20,000 के जगह में ना 50,000 मिले। काबर मोला तो ना वैसे भी ना पैसा के जरूरत हवे। तेखर मैं एक काम करथों, एकर पान में ना मोहन डाल के दे दूं। ए जी सुनो, ये रही आपकी पान। ये दाई, अतकी जड़ पान अउ रेट 20,000। मैं तो अतका जड़ दिही कहत रहेंव भांचा, 8 दिन ले खाहूं त बढ़ाही। ये पान नहीं भैया, ये पान के सवाद के रेट। सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, ओए होए, सामने वाली से मोला प्यार होगे रे, सामने वाली से मोला प्यार होगे। दिल से दिल मिल के आंखी चार होगे रे, दिल से दिल मिल के आंखी चार होगे रे। पक्षी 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 पक्षी, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे। दिल से दिल मिल के आंखी चार होगे रे, दिल से दिल मिल के आंखी चार होगे। पक्षी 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 पक्षी, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे। ए जी सुनो, ए जी सुनो। हाँ, हाँ। मेरे पान के पैसे तो दीजिए। येला विश्वास नहीं हे, काबर 20,000 के सवाल हे। पैसा धरेन तभे खाए हन, ऐसे उधारी साफ नहीं खाए हन। कोई बात नहीं, पूरा गन ले 20,000। फेर कैसे नशा नशा लगत हे, एकदम मतासी मतासी लगत हे, का बात हे? ओमे कुछ जरा हे दादा। फेर कैसे मोर मन ए डहर जाए बर नहीं होवत हे, ठेला डहर जाए बर कैसे होवत हे? लगथे दार में काला बरी मसाला, खा ले गपागप तोर खेल हे निराला। त सब बात तो बने बने, मोर दाई के बात ला कैसे भुलावत हों? ओ कहे हे, अगल ला देख लेबे, बगल ला देख लेबे, ऊपर ला देख लेबे, नीचे ला देख लेबे, बेटा साट निमार के लाबे कहे। त काबर अलवा जलवा लेगहूं जी, अइसने सारा ला लेगहूं। आई वो? हाँ, क्या है? अउ तोर बिहाव हो गे वो? किसकी, मेरी? हाँ, हाँ। हाँ, मेरी तो शादी हो गई है। शादी हो गे त मोर बर्बादी हो गे, त मोला शादीशुदा वाले नहीं चाहिए भैया। त वो कहाँ हे तोर वो? कौन? तोर घर के गोसैया। मेरी पति? हाँ, हाँ। मेरी तो तलाकनामा हो गई है। का हो गे? तलाक। अउ बाई हे कहूँ ते बाई कहाँ जाही, नहीं जाए, ओला नहीं बताओं। सुनत हस? हाँ? हमन ह तीन परिवार रहिथन। कौन कौन? बाबू रहिथे, दाई रथे अउ मैं रथों। बस तीन ही परिवार? हाँ। तो फिर चलिए ठीक है, मैं आपके साथ जाने के लिए तैयार। तैयार हस? हाँ। तो चल अभी। क्या इसी वक्त? हाँ। तो फिर ठीक है, चलिए। जिंदगी एक सफर, तू बना या तन्हा। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो जाना। ला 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 ला, ला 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 ला, ला रे ला ला ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो जाना। ये दे, इही आय हमर घर। ये दाई, नहीं हस का वो? देख तो, अपन दाई ला चिल्लात हे, जब भी देखते मोला कहि के भेजे रहे हो। देख तो स्वामी, मोला एक हफ्ता के बाद म देख आज संतोषी ला भुला के अपन दाई ला चिल्लात हे। एक भागा तो कहि देतिस ए संतोषी से कहिके, लेकिन का होही मोला नहीं चिल्लात त, ए घर म ना मोरो फर्ज बनथे। ए घर के बड़े बिहई ना मैं बहू होथंव, चल पानी धर के जावंव मैं हा। ए संतोषी! हाँ, का ए दाई? कहाँ जात हस वो? पानी धर के। पानी धर के? हाँ दाई, तोर बेटा आगे त जात हंव। ले देख बहिनी, बेटा सन का आथे, का जाथे, तेला जानत हे हवो। लिट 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 लोटा म पानी धर के जात हे। ओखर छाय परही तहाँ ले उहू बहू ह बांझ नी हो जाही वा। मैं ओला पानी देवाहूँ वो। दे लोटा के पानी ला। हाँ दाई। रमेश। हाँ, काय दाई? ए ले बेटा, पानी। पाँव परत हों दाई। खुशी रह बेटा, खुशी रह गा। अउ कहाँ हे रे? कोन हो? नइ लाहस रे? काला हो? बहू हे रे। हाँ, त वइसने नहीं हुआ, थैली डहला देखत त कहीं हाय काला लाय कथे दाई हे कहा। लाय हों, लाय हों। लाय हे त कहाँ हे गा? ओ हा गली पार दुआरी म खड़ा कर दे हों। त ते हा ओला गली म कार खड़ा कर दे होबे रे? काबर हो? अई कुकुर बिलाई नी जुठार दिही बेटा? कहीं हाय दाई कुकुर बिलाई जुठारी, नवा नेवरिन आथे, दुआरी म खड़ा होथे, लोटा म पानी धर के जा, पानी ल देबे, गोड़ ल धोही, तब भीतरी कोती आही वो। सही रे? तब। जाबो रे। जा दाई, जाओ, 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 जाओ। ले बेटी पानी। लो पकड़ो इसे। ये का हे बेटी? ये बैग है। बाजथे वो? ये बजने वाली नहीं, रखने वाली है। रखे वाले हे वो? हाँ। ले। इसे यहाँ नहीं, अंदर रखिए। भीतरी में? हाँ। चल। हाय बहू दम दम ले वा। गोईमान। अइसे साइज के हे। जान ले बहू कहूँ लंबा होइस, तहाँ लंबा लइका आइस। गोईमान वो, लंबा बहू के लंबा लइका। ए दाई, ए दाई, ए दाई। काय रे? सब बात बढ़िया, बढ़िया दाई। हाँ। एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। काय बात हे बेटा? अउ घर में बाई हे कि नहीं बताए हों दाई? त बता नहीं देते रे। अउ कहूँ नहीं आतिस त वो? तैं बेटा, ये डोकरी के रहत ले चिंता झन कर रे। हाँ दाई। बिंदास बता। बिल्कुल बतात हों दाई। दिल खोल के बता दे बेटा। हाँ दाई। ए खुशबू। हाँ, क्या है? तोला एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। कौन सी बात? अउ घर में बाई हे कि तोला नहीं बताए रहेंव मैं। क्या आपकी एक और पत्नी है? हाँ। तो फिर मुझे इस घर में किस लिए लाए हो? तोला एखर सेती लाए हों, बाल गोपाल बर लाए हों। बाल गोपाल, बाल गोपाल देना न देना, ये तो ऊपर वाले की मर्जी है। ऊपरे वाले का करही वो? ओ ऊपरे वाले का करही? सिर्फ साधन चाही। साधन करेस तहाँ फल ला पास। वो तो ऊपर वाले के मर्जी, बाकी मोर मर्जी से ना मैं ह तोला लाए हों। क्या पता आगे चलकर ये आपको महंगा भी पड़ सकती है। अब महंगा पड़े या कुछ भी पड़े, ला डरे हों मतलब ला डरे हों। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर में आ ही गई हूँ ना, तो रह लेती हूँ। हाँ। अउ का नाम हे तेला नहीं पूछबो? पूछू। अउ तोर का नाम हे बेटी? किसकी, मेरी? हाँ? मेरी तो खुशबू नाम है। का? खुशबू। तेकरे सेती कथों वो, काय ममहाथे, काय ममहाथे कहिके। नाम ह ममहाथे बहिनी गोईमान। अउ वो दो के ही बस साथ हे। ए बेटी। हाँ, क्या है? अउ रमेश तोला काय काय बताइस वो? कौन, आपकी बेटा? हाँ? मुझे तो इस घर की हर चीज बताई है। त फेर काय काय बताइस? इस घर में आप रहते हो, हाँ। आपकी पति रहता है, हाँ वो। और आपकी बेटा, हाँ वो। और आपकी एक सुंदर सी बहू भी है। ए बेटी! क्या है? ओ बहू नोहय वो। तो फिर कौन? ओ नौकरानी हे बेटी, ओ हमर घर के ना गोबर कचरा करइया हे वो। ओकर तीर म मत जाबे बेटी। किस लिए? ओकर हाथ गोड़ ह ठाड़ बस्साथे वो। तो फिर चलिए ठीक है, मैं उसके पास भी नहीं जाऊंगी। बेटी मत जाबे, मत जाबे। तब मैं हा ओला थोरे बइठारे बइठारे खवाहूं, ओला खेत डहर नी भेजहूं। ए संतोषी। हाँ, का ए दाई? का ए दाई, का ए दाई? रेंगथे बहिनी तइसे माछी ह नी मरे। गोईमान, हम एकरे सही रहेन, हम सास ससुरार म आए रहेन, मार दमरस, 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 दमरस रहेन। टूरा मन देखे त हमला हाय, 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 हाय करे। एखर ऊपर तो माछी घलो नी झूमे वा। चल जा खेत डहर। हाँ, जात हँव दाई। कोठार के कचरा काड़ी सबो ला आगी फूक के आबे। हाँ दाई। ले चल जा जल्दी। हाँ, जात हँव दाई। संगी के मया झूलो में वो गिरी, मोर पुन्नी का जुआनी। फूलो पे वो गिरी मोरी पुन्नी का जुआनी। फूलो पे वो गिरी मोरी पुन्नी का जुआनी। जिनगी के दहिरा मा कोड़े जाते रे, कहूँ होते मैं चिरैया। तोर मेर उड़ी आते रे, कहूँ होते मैं चिरैया। तोर मेर उड़ी आते रे, कहूँ होते मैं चिरैया। तोर मेर उड़ी आते रे, कहूँ होते मैं चिरैया। देख, अरे कोनो मेर ले घूम के आबे, घर म रहिबे नी करे हे। अब मैं जानथंव, मोर बहू ला काम बुता तियारे बर नी लगे, बिल्कुल वो काम म चल दे होही। चल जा मैं खेत डहर, अरे का बुता करत होही तेला देख के आ जाथंव। या संतोषी। का ए बाबू? काय करत हस बेटी? मैं ह ना, हमर कोठार के अमली फरे रिहिस तेला खात रहे हों। अमली फरे तेला खात रहे? हाँ बाबू। अरे दादा रे! ओहो! का बनाथे तोर बाबा हवो? हैं? ए संतोषी। काय बाबू? काय पाय के अइसे तोला खाए के मन लगथे बेटी? मोला बाबू? हाँ? मोला ना 3 महीना होगे बाबू, अम्मट अम्मट खाए के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ बाबू। अरे दादा रे! ये बात ला ना, ए बात ला डोकरी ल नी बता संगवारी, बताबे नी करो बुलडोजर ला। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी घर डहर जाबो। ले चल जाबो बाबू। ले चल जाबो। हाय रे, हाय रे डुमर कोला कोला छतिया ला, छतिया ला बान मारी करे सती चोला, छतिया ला बान मारी करे सती चोला। हाय रे, हाय रे डुमर कोला छतिया ला, छतिया ला बान मारी करे सती चोला, छतिया ला बान मारी करे सती चोला। संतोषी। हाँ बाबू। घर में रह बेटी, अउ खाना बना के रखबे, मैं थोड़ा से ना ए डहर के डोली ले घूम के आवत हवं। हाँ, ले जा बाबू। हाँ। देख ले, एक साल के बाद मैं अपन समधी महाराज घर आत हंव, तभो कपाट ह लगे हे, घर माई पीला घुसर के कुरिया म का करत हे? समधी जी घर म हा जी, ए समधी महाराज जी, अरे कोई कपाट ला धेरव यार। अरे संतोषी बेटी घर म हस वो? देख तो। ए सुन ले महतारी। मोर बाबू कस आवाज लगत हे, मैं बाहर पर जाके देखंव मैं हा। बाबू, हैं? ए ले पानी, पाँव परत हंव बाबू। हाँ, खुशी रहा बेटा। मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव, मैं का करी डरे हंव बाबू। का हो गे बेटी तोला वो? मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव। संतोषी। का हे बाबू? काबर रोथस बेटा? मैं दुख ला काला बताहूं तोला बाबू? अगर कहूं दुख ला बताहूं ना बाबू, हाँ? ये लोटा म पानी दे हंव ना, तेला गोड़ नइ धो सकबे बाबू, तुरंत चल देबे। सुनत हस बेटा? हाँ बाबू। आज तोला ससुरार आए, घर में आज 10 साल होगे, अउ आज तोला दुख होगे। हाँ बाबू। का दुख होगे हे बेटा? कुछ नइ बतांव बाबू। घर के मन गाली देथे का बेटी? नहीं बाबू। नइ दे गाली त अइसे का बात हे? मैं एक साल के बाद म तोर दुवारी म आए हंव, तैं आते साठ रोवत हस बेटा, मने हाँ दुख बाबू। तो है, लेकिन का दुख हे, मैं जानना चाहत हंव बेटी। नइ बतांव बाबू। संतोषी। बाबू, वइसन नाव मत ले बाबू। अरे, अइसन नाव ल नइ लेंव। नहीं। जब ये धरती में तैं ह जनम लेके आयस त पंडित महाराज तोर नाम ला संतोषी रखिस। हाँ। आज उही नाव ला ए अभागा बाप ह लेवत आत आधा बेस होगे। अब पता हे संतोषी, तोर संगी सहेली मन ह मोर गांव म हाँ बाबू। तोला संतोषी नाम लेके बोलाथे। आज तोला संतोषी बेटी कहिथंव त तैं कहिथस, अइसन नाव ला मत ले बाबू कहिथस। हाँ बाबू। त मैं का नाव लेके पुकारांव बेटा तोला? मोर सास मन ह ना बाबू, मोर दूसरा नाम रखे हे। वइसने नइ बतास त बेटी कि मोर ससुरार के मन ह मोर बहुत अच्छा नाम धरे हे, दूसरा नाम धरे। का नाम से पुकारथे तोर ससुरार के मन ह? अइसे बाबू, ओ नाम ला अगर बताहूं तोर हिरदय ले लिही बाबू। हिरदय के बात कहिथस बेटी। हाँ बाबू। अरे वो नाम ला तोर पिता समान तोर ससुर ह लेत होही, महतारी समान सास लेत होही, अउ तो अउ हर दुख सुख में साथ निभाने वाला तोर जांवर जोड़ी ह लेवत होही। त कइसे तोर घर के पूरा फैमिली वो नाव लेके पुकारत हे, त मैं ह का वो नाव ला नइ लेहूं का? आज ले मैं हूं संतोषी नाम ला भुला के तोर का नाम हे तेन ला बता, उही नाव लेके महूं आज ले पुकारहूं तोला। अइसे बाबू? हाँ बेटी। ले सुन त बाबू, मोर सास मन मोला पूरा बांझ नहीं, नहीं संतोषी, ए तैं का नाव ला बताथस बेटा? अरे धरती म कोनो अपन महतारी, कोनो अपन बाप, अपन बेटी ला कोनो बांझ कहि के नइ पुकारे। आज मोर करा ये क्षमता नइ हे बेटी कि मैं तोला बांझ कहि के पुकारों। हाँ बाबू। मैं अइसन नाव ला मोला तो ना नदिया लगे, ना तरिया लगे बाबू, ना तो खेत लगे, ना खार लगे बाबू। हर हमेशा ना मोला बांझ कहिके चिल्लात रहिथे बाबू। आज लकड़ी कठवा के होतेंव ना बाबू, तुरंत राख होके जल बर के फेंका भी देतेंव बाबू। सही बात हे बेटी, लेकिन कोई बात नहीं, आज तोला रट्ठी बकठी बांझ कहाथे ना, तभो हाँ बाबू। ए स्वर्ग में तोला रहे लगही, ए घर में तोला रहे लगही। कहाँ जाबे एला छोड़ के तैं हा? हाँ बाबू। सुनत हस बेटी? हाँ। मैं ना, कोई बात नहीं, तोला दुख परत हे तभो, सुख पात हस तभो, मैं तोला दू चार दिन बर ना लेगहूं बेटी अपन। का होही बाबू? समधी नइ हे का? ओ ना अभी खेत डहर जात होही किहिस हवे, तुरंत आत होही। ओखर आत ले रुक जाथंव बेटी। हाँ बाबू। चल गा। अरे संतोषी बहू खाना बना डरे होही, अउ घर म देखत होही, तेखर ले चल जांव मैं हा, अउ जांव खाना ला मंग के खांव मैं हा। अरे जोहार ले समधी महाराज। जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। जोहार ले। कतेक बेर के आए हव भाई? मोला अइसे तइसे आधा घंटा होगे आए। अइसे अउ सब बढ़िया? सब बढ़िया, जियत हंव। अउ खेती बाड़ी बढ़िया हवे? हाँ, फसल? धान पान खेती बाड़ी अच्छा हे। अच्छा, बहुत दिन के बाद में आए समधी महाराज। मैं हा आ गेंव, तुमन तो जाबे नइ करो। जाए वही तो बहुत दूर के बात। फोन भी नहीं लगा सकंव। अब कैसे करबे समधी महाराज, मोबाइल ला तो लइका मन धरत हे, हमर सुनत हस समधी जी, ओए। मैं अपन बेटी ल दू चार दिन बर लेगहूं कि का होगा? अच्छा, संतोषी बहू ला? हाँ। ठीक हे समधी महाराज, तैं लेगहूं कहिके बात ला मोर करन बोलत हवस। एक ठो बात हवे समधी महाराज। का बात हे? अभी करगा छटई चलत हवे। अरे जादा नहीं तो दुए दिन लगही हमर करगा छटई ह, अउ 2 दिन में छटा जही। ओखर बाद तैं लेगहूं कहत हस, तोला लेगे के जरूरत नहीं हे। 2 दिन के बाद में तीसरइया दिन में तोर बेटी भर का जही समधी महाराज। मैं अपन बेटा ला तोर दमांद ला ओखर संग में भेजहूं। एखर बर ना तैं नाराज भर मत होबे समधी महाराज। नहीं, नहीं, नाराज नहीं हों समधी महाराज। अरे तैं ह कोई गलत नहीं बोलत हस। खेती बाड़ी काम। हाँ। 2 दिन के बाद में मोर बेटी भर का जाही। सही बात। मोर घर मोर दमांद अउ बेटी ह जाही त 2 दिन के 4 दिन रही। हाँ। अउ मोर घर ह कतका सुग्घर लगही। सही बात। मैं बात में जरा से भी नाराज नहीं हों समधी महाराज। ले ठीक हे समधी महाराज। सुनता में रहिबो तो पूरा जिंदगी कैसे निकलही पता नहीं चले। पता नहीं चले। एक काम कर समधी महाराज। हाँ। एक तो बहुत दिन के बाद में आए हस, मैं जाथों छुईखदान अउ छुईखदान ले प्लेन के लाएंगे, हाँ। उसके बाद दोनों समधी दमकेंगे। मैं दारू वारू नहीं पियों। त? चाय पी लेथों, चाय। ऐसे मैं दुकान ले जात हूँ, चाय शक्कर लेके लात हूँ। जल्दी आ। ओकर बाद बनाबो। ठीक है सर। घर में रहबे। जी। बाबू। हाँ बेटी। मैं सामान मन ला ना सबो ला पैक कर रहे हैं, चल जाबो। सुनत हस बेटा? हाँ। मैं अपन समधी करन ये विचार ल रखे, मैं अपन बेटी ला 2 दिन बर रहूं कहिके। हाँ। त 2 दिन बर ले जाहूं मैं, हाँ, ऐसे केहेंव ना समधी महाराज ला, त तोर ससुर मोला का कहि दिस बेटी? का कहि दिस बाबू? वो अतना नहीं सोचिस, 1 साल के बाद में मोर समधी मोर दुआरी में आहे, त खाली हाथ काबर जाए, भेज दव नहीं कहिस। हाँ बाबू। दुए दिन पुरही मोर खेती बाड़ी काम हा। अउ तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े जाही किहिस, तहाँ मोर मुंह सुखा गे, मोर बोलती बंद हो गे। हाँ बाबू। एखर सेती मैं उर्दुली करके जबरदस्ती नहीं लेग सकंव बेटी। काबर? अरे लेगत कोई देरी नहीं हे, लेग जाहूं घला, लेकिन जब वापस लाहूं तोला तोर घर में, त तोला तोर सास हा अउ ताना बोली ठोसरा सुना सुना तोर जीना हराम कर दिही। हाँ बाबू। एखर सेती नहीं ले जा सकंव बेटा। हाँ बाबू, ले का होइस त? सुनत हस बेटी? हाँ। 2 दिन के बाद, 2 दिन के बाद चौथैया दिन तुमन दमांद सन आ जाहू बेटा। हाँ बाबू। अउ नहीं भेजही। हाँ। त कोनो भाई ला सहारा लेके तैं आ जाबे। ऐसे बाबू? हाँ बेटी, जाहूं मैं। हाँ, खुशी रह बेटा। ए दीदी। हाँ, का ए? हमर घर कोन आय रिहिसे? बाबूजी आय रिहिसे। त बाबूजी आय रिहिस त मोला नहीं दिखाते दीदी। मैं तोला कैसे देखाऊं बहिनी? हमर सास का किहिस तोला, वो महकथे बस्साथे, ओकर तीर में मत जाबे, अइसे किहिस ना, त तोला बुलाए नहीं हों। देख दीदी, आज ओखर बात ला मानतेंव ना, त तोर तीर में नहीं आ रहतेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आय रिहिसे? मोला लेगे बर आय रिहिसे। त लेगे बर आय रिहिस त चल नहीं देते दीदी। मैं तो जाए बर तैयार रहेंव, लेकिन ना हमर ससुर का कहि दिस, तोर बेटी भर ला लेके का करबे समधी? 4 दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही अइसे किहिस ना, तहाँ ले रुक गेंव। ले दीदी, नहीं गेस त का होगे? हमन ए घर ला ना एकदम सुनता से चलाबो। हाँ बहिनी, तैं इही मेर रह, मैं पानी जात हंव। ए दीदी। का ए? अब ए घर म कमाए बर मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हंव। मत जा बहिनी, अतका सुंदर तोर चेहरा दिखत ना, तेने घाम म काला भी हो जाही। ते चेहरा के बात करत हस दीदी, ए चेहरा ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अउ अतका सुग्घर कपड़ा पहिरे हस ना, त पानी लाबे त गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा अउ धो लेहूं। हाँ, ले जा त। हाँ, ले जा। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, मैं पानी ला डरे हंव। ला डरेस ना, त इही मेर बइठे रह बहिनी, मैं तोर बर ना सुंदर से खाना पका के रखत हंव। हाँ। हाँ। देख ले, एक तो ए घर म ना एक झन दीदी हवे, अउ एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता से चलत हवे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाहे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखों कि ना दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखों कि ना मोर मंगलसूत्र ह चोरी हो गे अइसे। अइसे मोला आसानी से पता चल जाही कि दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। मैं बरोबर चोरबोर, एक कन घर म नी रहे तहां ले। कोनो काहीं होगे का वो? बहू मार कलहर कलहर के रोवत हे वो। ए खुशबू। हाँ, क्या है? काय बर रोथस वो? मेरी मंगलसूत्र। हाँ? मेरी मंगलसूत्र चोरी हो गई है। ले, ए ह मंगलसूत्र बर कलहर कलहर के रोथे। मैं कोनो एखर माय मइके म कहीं होगे का दाई कहा। के रुपया के रिहिस बेटी? 5000 की थी। 5000 के थी। तेकर बर रोथस ते ह वा। उठ। 5000 के बेटी, ये डोकरी एक प्लेट नाश्ता करके रेंग देथे वो। तेखर बर ते कलहर कलहर के रोवत हस। जादा रोए म ना बेटी, ए शरीर धुनाथे वो। ते चुप रह, चल घर डहर खुसर। त कोने चोराय होही घलो वो? रमेश ला पूछा वो। ए रमेश! काय दाई वो? कइसे करथस रे? जौहर जोर से चिल्लाई त का होगे, मोर दाई ह कि दौड़त आग झपा गे रहेंव दाई। दे। काला दूहूं? ए, मंगलसूत्र ला रे। काखर दाई, काखर हो? बहू के ला रे। कते बहू के हो? संतोषी के ला रे, ए, खुशबू के ला रे। न दाई, तोला कहीं लगथे वो, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर धरूं, काबर चोराहूं? नइ धरे हस रे। न दाई। काये? टूरी जात होते त हव बेटी, अत धर ले, चोरा ले, पहिरबे, अइसे कहि कते त तोर बेटा मैं वो मंगलसूत्र ल काय करहूं? त ते नइ धरे हस रे। देख दाई, 100-200 खंगथे दे दाई, जइसे मोला काम हे, मोला जइसे लेना हे, अइसे कि तोला मांगथों दाई। त वो ओतका जड़ चीज ल मैं चोरा के काबर बेचहूं? सही बात हे घलो वो। अगर कहूं 5 रुपया माखुर खाए बर लइका के जेब म नइ रहय, दे दाई 5 रुपया माखुर खाहूं, गुटखा खाहूं, कहिके मोला मांगथे। नइ चोराय मोर बेटा ह वो। त ते नइ धरेस ना बेटा? नइ धरे हों दाई, नइ धरे हों। चल साइड हो जा बेटा। बिल्कुल साइड हों। त कोने धरे होही घलो वो? कोने धरे होही कथों? मैं जान डरे हों, मैं पक्का जान डरे हों। ए रमेश! का दाई वो? मैं पकड़ डरे बेटा, मैं पकड़ डरे चोर ला रे। कते डहर लुका हे दाई? इही डहर रही चोर ह रे। अउ पकड़ डरे हों बेटा, पकड़ डरे हों। मैं ह कथों कहूं आश्रम गठिया के रखे होही। अउ कोन धरही रे? ओ धरे हे बेटा। कोन ह दाई? ओ स्टेपनी। स्टेपनी? कोन स्टेपनी वो? तोर ददा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। हाँ, खियाल आगे दाई। कइसे रे? हमर ससुर आय रिहिस हे। हाँ। मोर रहत ले चिंता फिकर मत कर समधी महाराज, जेन खाबे जेन पीबे मैं हूँ। अइसे बात चलय दाई ओकर। सही रे। मोला नइ बलई तीर में। उहीच धरे हे रे। ओ मंगलसूत्र ल पाइस तहां ले, ओह समधी सन का मजा उड़ाइस होही बेटा। हाँ दाई। मैं बलात ओला खोज के आनत हों रे। हाँ जा दाई। ए चोट्टा! का होगे फुटहा टेपरा? आओ। काबर चिल्लात हस? दे। काला दूहूं वो? ए, मंगलसूत्र ल दे ना वो। हाँ? मंगलसूत्र बहू के। बहू के मंगलसूत्र ला? हाँ। ते मंगलसूत्र बर चिल्लात हस वो। मंगलसूत्र ह टूट गे रिहिसे। हाँ। अलमारी म रखे रहे। समधी महाराज आइस ना, मैं केहेंव, समधी महाराज, ए मंगलसूत्र लेग जा, तुंहर डहर सोनार मन जल्दी कन बनाथे, अइसे कहिके दे हंव। तेखर बर दुनिया भर गोहार पारत हस। ते कते मंगलसूत्र के बात करथस वो? हैं? काखर मंगलसूत्र के बात करथस? हमर संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हों मैं। संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हे। मोहनी खा हे दोकहा मन ह। खाली संतोषी। ए डोकरा। का होगे? मैं ओ बंगड़ी के मंगलसूत्र के बात नइ करंव। त तोरे वो? मोर बहू, मैं नवा बहू ला खुशबू तेखर मंगलसूत्र चोरी करे ते ह दे। ते नवा बहू ला हस? मैं नवा बहू लाय हों। खुशबू? खुशबू। तेखर मंगलसूत्र के बात करत हस ते। हो? देख ले संगवारी हो, ए कब कब ए चोट्टी ह चोरा चोरा के बहू ला हे, तेखर मंगलसूत्र मोला चोरा हे कथे। अपन ह चोट्टी ह मोला चोर नाव धरत हे। हाँ, ते चोट्टा। कोन ह? ते ह। तैं चोट्टी, तोर ददा चोट्टी, तोर दाई चोट्टी, तैं चोट्टी रे। अभी त मंगलसूत्र चोरी हो हे, कोहड़ा बरोबर तहूं पक्क ले चोरी होबे। त ते नी धरे हस वो? देख डोकरी। काय डोकरा? अरे 100-50 खंगथे पइसा ह। हाँ। तेन डोकरी बीड़ी माखुर बर पैसा हो, अइसे तोला मांगथों। मांगथस डोकरा। त कइहां मैं ओतका बड़ मंगलसूत्र चोराहूं वो? त ते नइ धरेस ना वो? नइ धरे हंव डोकरी। सही बात हे बहिनी, मोर डोकरा कहूँ खेत डहर घूमे ल जाही नहीं, कखरो डोली कइसे एक पेड़ चना ल खन के नइ खाय मोर डोकरा ह। तेन मंगलसूत्र ल का चोराही वो? ए डोकरा। ओए। ते नी धरेस ना? नहीं धरे हँव। चल साइड हो। त कोने धरे होही घलो? वाह रे साइड वाले। कोने धरे होही घलो कथों? हाँ, मैं जान डरे हों, मैं जान डरे कोन धरे तेला। ए रे मैं, ए रे मैं। काय दाई, काय वो, काय वो, काय वो? हाथ गोड़ टूट गे का इखर रे? का होगे दाई? मैं जान डरे रे कोन धरे हे तेला। कोन धरे हो? अउ कोन धरही रे? ओ धरे चोट्टी, बंगड़ी, बंगोड़, बांझ। कोन ला उसने कहा? संतोषी धरे हे बेटा। कइसे बताथस दाई? ओ बिचारी हमर घर आए 10 साल होगे, अइसे अलमारी में 10 रुपया माढ़े रथे, तेला नइ धरे दाई। त वो ओतका जड़ चीज ला वो हर नइ धरे वो। सुनत हस बेटा? हाँ। भले ओतका दिन ले नी चोराइस रे, लेकिन अब मोर सउत आगे मोर ऊपर कहिके ना, हाँ। ओकर नियत डोल गे बेटा। ते जाके पूछ ओला। मैं पूछत हँव दाई। तुरंत पूछ के आ। ए संतोषी। हाँ, का ये? तैं हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धर ले हस? काकर? खुशबू के। हम तो नजर म नी देखे हन, कइसे गोठियाथव तुमन ह? ए दाई! का रे? ओ बिचारी हा नजर में नी देखे हँव कथे तो कइसे घलोक चोराही, कइसे धरही हो? मैं अइसे कथों रे, चोर ह कहूँ मैं चोरी करे हँव कहिके बताही बेटा? हाँ, ओ तो नइ बताय दाई। नइ बताय बेटा, अइसे नइ बताय रे हरे। हाँ। जब घीव ह सोझ अंगरी में नइ निकले ना बेटा, हाँ दाई। अंगरी ल अइसे टेड़गा करे लगथे रे। मार मार के पूछ। हाँ दाई वो। कुचर कुचर के पूछ। तब दिही। भले प्राण रह जाय रे, पानी छिट छिट के मार, दुरदुर ले मार, लौठी मार, फेर ओला मार मार के पूछ बेटा। हाँ दाई। हम देखेन, हमर आँखी में देखेन, हम सौंवा देखेन चोरावत रे। हाँ, देखे वो तभे, चोरा हे। देखे तभे पूछ रे। संतोषी, तोला आखिरी बार मांगत हँव, धरे होबे त दे दे। आखिरी बार के बात करथस स्वामी, ते कई घाव मांग ले ना, मैं धरेच नइ हँव त कहाँ के ला दूँ? देख संतोषी, तिही केहेस। हाँ। जा स्वामी ला ले, आज ओखर पीछू महूँ तरहूँ, अइसे केहेस। हाँ जी। आज तोर बात मान के मैं लाएँव, आज ओखर मंगलसूत्र ल धर के दे हँव। नइ धरे हँव स्वामी कहा। नइ धरे हँव स्वामी, मैं धरेच नइ हँव तो कहाँ के ला दूँ? हत्यारिन चंडालिन, तोला चुरुवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए, बाकी मोर सामने से कल। ओतका भर तो 10 अंगरी गिनती हे स्वामी, मैं छुए नइ हँव स्वामी, मैं तो नजर म नइ देखे हँव, मैं कहाँ के ला दूँ? अउ ते कहत हस मारही त निकलही अइसे कहिके, मोर तो बाप ह मोर घर ले वचन देके गे हे, ए घर ले बेटी ते मरे निकलबे, लेकिन जिंदा झन निकलबे। कोई जरूरत नहीं है, आज तोर बर दुनिया है भाई, त मोर बर दुनिया मोर घर में रखे जगह नहीं है। अइसे स्वामी, आज ते बात कर दे स्वामी, आज तो मोर संग सात भाँवर अंगरी धर के घूमे रहिस, तेन भी ला भुला गे स्वामी। आज वो दिन आगे कि मतलब ते दूसरा बाई ला लेस, मतलब ते तुरंत भुला गे। भुलाए वाले बात नहीं है संतोषी, अच्छा काम कर देते यार, तोर जगह ह ओखर ले ज्यादा दर्जा में देतेंव, अउ अइसे काम करे हस कि मोर में तोर नहीं है। राखी लीन राजा मोला, राखी लीन हो, राखी लीन राजा मोला, राखी लीन, राखी लीन छोरी मोला, राखी लीन हो, राखी लीन राजा मोला, राखी लीन हो। ननपन के मैया, नहीं छोड़ा तोरे दुआरी। ननपन के मैया, नहीं छोड़ा तोरे दुआरी। संतोषी, रखे के लइक काम करते रखथे, आज अइसे काम करे हस कि मोर में रखे के जगह। हे भगवान, आज लड़की के जनम तो देबेच करे हस भगवान, लेकिन ये अभागिन के गोद म एक झन छोटे से बच्चा के जनम दे देते भगवान, त अइसे ककरो सुने बर नहीं मिलतिस भगवान। अइसे ये अभागिन ला धरती में काबर पैदा देस भगवान? अउ ये अभागिन तोर का गलती करे ते मैं परीक्षा लेथस भगवान। सही म कहिथे दाई हो, आज दुनिया में गरुआ गाय के घर नहीं हे, ना दुनिया में माई लोगन के घर नहीं हे। जब हम धरती में जाबो माई लोगन, तब होही हमर घर, तब जानबो दाई हमर पहागे अइसे कहिके। आज देख ले का दशा होथे, आज का भी जानही दाई, ओकर घर म बेटी रहितिस, त बेटी के दर्द का होथे तेला जानतिस। आज देख ले कइसे कहा तेला, मैं अपन ए चोला ला लेके मैं कहाँ परदेस। तिरिया के जनम। भगवान, ए लड़की के जनम धरती म काबर देस भगवान? एकर कोई नहीं हे दाई हो। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। काबर तैं देहे रामा अइसे का बोलथस भगवान? मैं का करतों आज? तेरी में जाके अपने चोला के उधार लगे भगवान। काबर मैं कहाँ जाहूँ भगवान? संतोषी। हाँ बाबू। काबर रोवत हस बेटी? आज तोर बेटा मोला माना बोली का किसी बाबू। रमेश हे बेटी। हाँ बाबू। देख ले भगवान, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे। अरे 10 साल आए में दुख के सिवाय सुख ल नी जानिस। अतका दुख ल भोग ल रहे के बावजूद में काम ल करत हवे, पर भी डोकरी के आँखी अउ बेटा के आँखी न चेथी डहर के हवे। वाह रे इंसान, इंसान तो अइसने होना चाहिए, ताकि मोर जइसे बहू भारत देश में बहू होए तो हमर बहुत अच्छा के बात हे संतोषी। ए संतोषी। काय बाबू? देख तो बेटी। हाँ बाबू। तैं अतका दुख ला सही के मोर घर में काम ला करत हस बेटी। त कइसे नहीं बाबू, देख तो बाबू, जब तक ले बिना दुख के सुख नहीं होय बाबू। अउ एक ठन बात हे बाबू। का बात हे बेटी? पर के घर ला ना बाबू, जल्दी अपन घर होही अइसे कहिबे ना बाबू, ओकर बर मेहनत करे ला लगथे बाबू। वाह संतोषी। हाँ। अरे बहू होय तो बेटी होय तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी। अरे आज तो तैं बहू के मानत रहे बेटी, लेकिन आज ले तैं बहू ले जादा अपन बेटी की तरह मानत हस बेटी। हाँ बाबू। वाह रे समझदार बहू तैं, अतका दुख ले भोगे के बावजूद में तैं अउ काम के बात करथस संतोषी। हाँ बाबू। सुनत हस बेटी? काय बाबू? अरे जादा नहीं तो 2-3 दिन बर तैं अपन बाबू घर चल दे बेटी। अरे जादा नहीं तो 2 दिन में सुख के पसिया ला तहूँ पी लेबे बेटी। नहीं जाँव बाबू, मोर बाप ह का केहे हे बाबू, ए घर ले बेटी, बने बने में मोर घर तोर बर दरवाजा खुल्ला हे बेटी, हाँ बेटी। अउ गिनहा में ना तोर बर दरवाजा बंद हे। देख तो बेटी। हाँ बाबू। अरे हर लइका के बाप के कहना होथे, समझाए के धर्म होथे, लेकिन महूँ तोर बाप हँव बेटी, मोरो बात ला कुछ रख ले बेटी। अइसे बाबू? मैं ह ते कहिथस, हाँ। बिल्कुल समधी महाराज घर, घर तक तोला पहुँचाए ला जाहूँ बेटी। का होही बाबू, तैं संग म जाथस ना बाबू? हाँ। मोला कुछु प्रकार के डर नइ हे बाबू। अइसे बेटी? हाँ। चल जाबो बेटी। ले चल जाबो बाबू। चल। कोने सुरी बजाऊं मैं तोर, कोने बसुरिया। वाह संतोषी। वाह रे भागे। बाबू। हाँ बेटी। कइसे रुक गेस बाबू? देख तो संतोषी। हाँ। एदे मेड़ो के ओपार तोर बाबू मन के गाँव हवे संतोषी। हाँ बाबू। इही में ले तो जा बेटी। कइसे बाबू, ते तो मोर संग म जाहूं कहिके आए रहिस ना। हाँ बेटी। हाँ। लेकिन मैं तोर बाबू करा नी जा पांव बेटी, इही में ले ते जा संतोषी। काबर नी जास बाबू, अइसे का बात हे बाबू? देख तो संतोषी। हाँ। अरे तोर बाबूजी ह मोर समधी महाराज ह मोर घर में आए रहिसे। हाँ बाबू। मैं अपन समधी ल वचन दे रहेंव। समधी महाराज, ते अपन बेटी भर के बात करथस। अरे दू दिन के बाद मैं तोर बेटी अउ तोर दमांद ल भेजत हंव, अइसे के वचन दे हंव सब बेटी। आज मैं तोर बाबू करन जाहूं बेटी, सकल देखा कभी नहीं हो संतोषी। कोनो नहीं समझे मोरो दिल के कल्पना, कैसे मैं काला समझाऊं। अरे तोर कर्तव्य के फल ल तैं नी भोगबे त कोन भोगही संतोषी? कोनो नहीं समझिस मोरो सही बात हे बेटी। दिल के कल्पना, कैसे मैं काला समझावं सजन मोरे मन के मिलौना। यही बेटी। हरे यही मेरे हरे जात अमर घाल। यही मेरे जात बेटी। नहीं बाबू, नहीं बाबू। हरे हरे अमर मोरे। हे भगवान, आज ओ घर में तो मोर बाप ले ज्यादा मोर ससुर ल मानत रहेंव। देख ले, आज मोला आधा बीचन में ठग के लान लिस अउ आज छोड़ के निकल गे। आज मैं अपन चेहरा ला कहाँ देखांव भगवान, अउ कहाँ लेके कच्चा चोला ला परदेसांव भगवान। मैं कहाँ जावं? कौड़ी कौड़ी चोरी सुवना खोंदरा बनाए हो। देखो दाई ददा हो, आज बाम्हन चिरई असन ह तो घर में खोंदरा ला बनाए रहिथे अपन एक बच्चा के कारण, तब भी से हमन जइसे बाहरी में बाहरथन त रहन दे दाई हो, अइसे कहिके नइ उझारन। आज देख ले, घर में तो मोला 10 साल कमात हो गे रिहिसे, आज इसे एक कौरा पसिया भी नइ मिलिस। कौड़ी कौड़ी चोरी सुवना खोंदरा बनाए हो, खोंदरा ला काबर अब मोरे सुवना खोंदरा ला काबर उजिराए हो। कौड़ी कौड़ी जोरी सुवना खोंदरा बनाए हो, खोंदरा ला काबर उजिराए। अहो मोरे सुवना खोंदरा ला काबर उजिराए। आज मोला घर में का होगे भगवान? कौड़ी कौड़ी जोरी मैं काखर दुआरी, काखर डेरी में जाके नहीं बताई। खोंदरा ला काबर उजिराए। अहो मोरे भगवान, ये संतोषी के का परीक्षा लेथस मालिक? अहो मोरे सुवना खोंदरा ला काबर उजिराए हो। हे भगवान, देख ले दाई दीदी हो, आज मोर नानपन के मोर दाई नइ हे। आज मोर दाई रहितिस त मोर संतोषी बेटी के का दुख हे कहिके दौड़ा चल देतिस सुन के। आज जेखर महतारी रहिथे तेन बेटी के दरद ला जानथे। आज मोर महतारी नहीं हे त मैं कहाँ गोहराहूँ दाई हो। दूसर ला मैं महतारी कहत हूँ त मोर दरमा फट जाथे। तैं कहाँ उड़ा गे दाई? जेन दिन ए धरती म पैदा लेस दाई, वो दिन मोला छोड़ के चल देस। वही दिन संतोषी ला तोर संग में संग म लेग जे रहिते दाई। ये जिनगी ला बैरी बना के कहाँ उड़ा गे रे दाई? तैं कहाँ एला छोड़ के उड़ा के चल देस, पिंजरा के मैना बरोबर दाई। कहाँ उड़ा गे मैना? मैं तोला कहाँ खोजंव दाई? मैं कते बन कते जंगल झाड़ी में तोला खोजंव दाई। मोर कोनो मेर तो नहीं दिखत दाई। दाई हो। तैं कहाँ लुका गे मैना? दाई, तोला मैं कते बन कते झाड़ी में खोजंव दाई। तैं कहाँ उड़ा गे? तैं कहाँ लुका गे मैना? मैं तोला घर में ले खोज के निकालंव दाई। दाई। मैं तोला कहाँ खोज के निकालंव दाई। दाई वो। मैं कहाँ जाके निकालंव दाई तोला वो। मैं काकर दुआरी में जाके निकालंव दाई। का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले। का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले। दाई, मैं कागज पोथी के होतेस दाई, मैं तोर करा लिख के दे के भेज देतेंव दाई। आज संतोषी के गोहार ला सुन ले, आ जा कहिके दाई। मैं तोला कामा लिख के दे दंव दाई। ये दुनिया में कोई नहीं हे दाई। का लिखंव कलम ले, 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 का लिखंव कलम ले। हे भगवान, मोर बाबू के दुआरी में आ गे हंव। अब कुछ भी करे मोर बाप ला तो चिल्ला। हे बाबू, नहीं सुनस का गो? हवा ह संतोषी, कस आवाज लगत हे। मोर समधी महाराज कहे रहिसे, 2 दिन ह कटही समधी महाराज, तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजत हंव कहिके। लगथे भगवान आज मोर बेटी अउ दमांद ह आगे, जाके देखंव दुआरी में मोर लइका मन ला। बाबू गो। संतोषी। का हे बाबू? उठ बेटा। हाँ बाबू। कइसे तैं ह दुआरी में एके झन रोवत हस बेटी? एके झन नइ रोहूं, काकर सन आहूं बाबू मैं ह? वाह, हमर समधी महाराज ह कहे रहिसे, 2 दिन ह कटही समधी महाराज, अउ तोर दमांद ह तोर बेटी ला तोर घर तक के छोड़े ला आही कहे रहिसे। अउ आज पता हे बेटी, 2 दिन ला मैं ह 2 साल के बराबर काटे हंव। अउ आज तैं ह कहाँ के दमांद कहिथस? हाँ बाबू, करम म नइ कमाहे बाबू। त तैं काकर सन आए हस बेटी? मोर ससुर सन आत रहेंव बाबू। हाँ। तहन मोर ससुर ह किथे, ये दुपट्टा में रही, ताल में नहीं जा संतोषी तोर सन। मैं तोर तो बाप करा वचन दे रहे संतोषी, 4 दिन के बाद तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजहूं कहिके। आज मोर बेटा नहीं जात हे तोर संग में, मैं तोर बाबू के आगे में का शकल देखाहूं? अइसे कहिके नहीं आइस बाबू, छोड़ के चल दिस। अइसे नहीं हो सके संतोषी। नहीं बाबू, चल दिस। अइसे झूठ मत बोल। काबर? मोर समधी महाराज ल मैं जानत हों, आखिर ओखर का बिगाड़े हवे? जेमा ओह आधा बजे तोला छोड़ के जाही, ये कोई पतियाए वाले बात नहीं संतोषी। तैं झूठ बोलत हस। मैं झूठ नहीं बोलों बाबू। अउ वइसे भी बोल के आ रहे हों बेटी कि बेटी माई के शोभा ह ससुरार मा देथे। हाँ बाबू। दाई ददा घर मा नहीं दे के। नहीं दे बाबू। तैं अभी जा बेटी। नहीं जा। तैं भाग के आए हस। उहाँ के नाम मत ले बाबू। तोला जाए लगही बेटी। नहीं जाओं बाबू। तोला जाए लगही। नहीं बाबू। तोला जाए लगही संतोषी। हे भगवान, आज ससुर के घर म मोर पाँव मढ़ाए बर जगह नहीं मिलिस त नहीं मिलिस, आज मोर बाप के घर म नहीं मिलिस। सही में बाबू, मोला तो मर जाना ठीक हे, लेकिन तोर आगू म शकल देखाना बेकार हे। नहीं, तैं मोर पाँव मत पर, जाके तोर जीवन साथी के पाँव पर, जाके बाप समान तोर ससुर के पाँव पर, तोर महतारी समान तोर सास के पाँव पर, लेकिन मोर सामने तोर शकल मत दिखा। आज मोर शकल देखना पाप हे कहि देस बाबू। जेन दिन मोर महतारी मरिस बाबू, ओही दिन मोला चिता में डार देते बाबू। आज देखे बर हत्यारिन के शकल नहीं मिलतिस बाबू। हाँ, मैं नहीं जानत रहे हों। आज मोर बेटी हा अपन ससुराल ले मइके भाग गे हे कहिके जानतेंव, त उही दिन तोला धरती में गड़िया देतेंव। लेकिन कोई बात नहीं, तैं कहत हस नहीं। हाँ बाबू। काखर घर रहूं कहत हस? आज बाप के घर में, आज मइके में रहूं कहत हस। हाँ बाबू। सुन संतोषी, काहे बाबू? आज ले मोर लिए तैं मर गेस। नहीं बाबू। आज मरे के बात कर देस बाबू। आज छोड़े हरे तोर औलाद हे बाबू। आज दुनिया में सब मिल जाही बाबू, लेकिन आज ये तोर बेटी ह नहीं मिले बाबू। संतोषी, तोर ससुरार में तैं मर जतेस, तभो ये बाप ला स्वीकार रहिस हे। अरे तैं तोर ससुरार में फांसी लगा लेतेस ना, त वो डोरी ले मैं निकाले के हिम्मत करतेंव, लेकिन आज तैं हा भाग के आए हस, मैं तोला कभी माफ नहीं करूं, कभी माफ नहीं करूं। बाबू मुझे अपनी गली से लगा ली। तैं दूर हो जा मोर आँखी ले। बाबू, जेन दिन मैं 5-6 महीना के रहेंव बाबू, तैं आज अपन आंचल में छुपा के लेगे, तेला चिकन पूरा भुला गे बाबू। बाबू मुझे अपनी गली से लगा ली, आंचल में छुपा ली, तोर सिवा कोई नहीं। बाबू तोर सिवा कोई नहीं। बाबू, ये दुनिया तोर सिवा कोई नहीं है बाबू। चल हट, हट। बाबू। आज ससुराल ला छोड़ के आज दाई ददा के घर में परान दे बर आए हस। ए संतोषी। का ये बाबू? तोर बहुत होगे नाटक। बाबू, आज मोर नाटक कहि देस बाबू। हाँ। आज मोला झूठ बोलत हे कहि देस। आज चार समाज में कहत हँव बाबू। अउ देख ले दाई ददा हो, आज मोर बाप ह देख ले कइसे कहत हे तेला। आज अतका कलप कलप के संतोषी बतात हे तेला, नहीं पतियात हे। अउ सही में पतियाही कोन? जबकि सच्चाई नहीं रही तब तक ले कोई नहीं पतियाए। आज समाज के बीच में कहत हँव बाबू, अगर गलत बोलत हँव बाबू, तोर कसम बाबू। संतोषी बेटा, संतोषी। हाँ बाबू। आज बाप के मुड़ी में हाथ मढ़ा के कसम खात हस बेटा। त कइसे करहूँ बाबू? सिर्फ मोला यकीन करही तोर बात में कहिके। हाँ बाबू। मोला यकीन हे बेटा, तैं हा झूठ नहीं बोल सकस। नहीं बाबू। संतोषी। का हे बाबू? आज देख। हाँ बाबू। आज विधि के विधान ला देख तो बेटा, आज तोर गोद में एक झन लइका नहीं हे। नहीं हे बाबू। तेखर सेती आज तोर ससुरार के मन तोला धक्का मार के निकाल दिस। हाँ बाबू। वाह भगवान, आज मोर दुलौरिन एक झन आँखी कस काजर मोर बेटी के आंचल में एक झन लइका दे देते त का होतिस भगवान। हाँ बाबू। आज लइका नहीं हे त आज ये दर दर ठोकर भटका खात हे। कोई बात नहीं संतोषी, आज हमर करम के लिखना ला हम नहीं भोगबो, त दूसर थोड़े भोगही ना बेटा। हाँ बाबू, जा ना बाबू, मैं तोला कैसे भेजंव बाबू, मोर बर एक झन तो बेटा ला देते कहिके बाबू। कहाँ से लइका ला के देवंव बेटी? अरे माटी पथरा के होतिस त मैं कुम्हार भैया के पाँव तरी जाके गिर जातेंव। हाँ बाबू। अउ कुम्हार भैया ल कहितेंव, कुम्हार भैया, आज मोर एक झन दुलौरिन बेटी बर एक झन लइका बना के दे दे कहितेंव। आज लकड़ी कठवा के होतिस बेटी त बढ़ई करन। हाँ बाबू। सुघर अकन लकड़ी के मैं तोर बर लइका बना के ला हाँ बाबू। बना तो दिही वो कुम्हार ह माटी के, अउ वो बढ़ई ह लकड़ी के, पर ओमे जी नहीं डाल सके मोर हंडा। त मैं कहाँ से तोर बर लइका ला के देवंव बेटी? कहाँ से लइका ला के देवंव संतोषी? अब हम कहाँ जाबो बाबू? कोई बात नहीं बेटा, आज तोर ससुरार के मन ह तोला मारपीट के निकाल दिस त निकाल दिस बेटी। आज ए अभागा बाप ह जियत हे, आज ले तैं ह मोर घर म रहिबे बेटा, अउ जइसे बनही तइसे अपन गरीबी स्थिति म हाँ बाबू। जिनगी ला गुजारा करबो बेटा। का होही बाबू? वाह भगवान, तोर तो लीला अपरंपार हे प्रभु। आज रिश्ता जोड़े तहीं अउ आज मोर बेटी के रिश्ता तोड़े तहीं। वाह भगवान जी। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। बाबू। हाँ बेटा। मैं अब हमर बाप बेटी के करम ह कइसे वइसने हे बाबू। हाँ बेटा, आज तोर महतारी रहितिस, आज तोर दुख ला हरतिस बेटा, आज तोर भाई रहितिस, त दुख ला हरतिस बेटा। आज तोर आगू पाछू में लेंगा एक झन बहिनी नहीं हे। हाँ बाबू। बेटा। का हे बाबू? आज मही तोर बाप। हाँ बाबू। अरे मही ह तोर महतारी, आज मही ह तोर बहिनी, मही तोर भाई। बेटा। दुनिया में तो तहीं हस ना बाबू। पापा ला छोड़े कहाँ जाना, हाँ बाबू। पापा ला छोड़े कहाँ, कहाँ तैं जाना रे लाला। भुइयां के करजा चुकाना, हाँ रे लाला, दाई के करजा चुकाना। ओ, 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 आ, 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 हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे। बेटी वो। बाबू, ए दुनिया में ए पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। ओ, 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 आज ये दुनिया में मोर बाबू नहीं रहते त मैं काकर दुआरी में जाके रहितेंव बाबू। ये पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। ये करम हे, ये धरम हे, ये गंगा धाम रे। बंधना झुन छूटे वो दाई, ओ, ओ, ओ। जोड़ी झन छूटे वो दाई, बंधना झन छूटे वो माई। भुइयां ले रिश्ता निभाना। हाँ रे लाला, दाई के करजा चुकाना। हाँ रे लाला, पापा के करजा चुकाना। हाँ रे। बेटा, जे दिन मैं अपन कोरा ले तोला बिदाई करके भेजे रहेंव, अतना दुख नहीं होय रहिस हे मोर लाला। हाँ बाबू। आज मोर हृदय, आज मोर चोला हर चूरा चूर होके टूट गे बेटी। अइसे लगत हे आज गला म पहिरे माला मोती, आज जब धागा टूटथे ना, त पूरा बिखर के तहस नहस हो जाथे। आज मोर परिवार ला का होगे बेटी वो? कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। पापी के बदुआ बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कहो तुम। झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किसी आगे आएगा। झन कर गुमान फल करम का, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल करम का, जइसे करनी वइसे भरनी, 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 जइसे करनी वइसे भरनी। चल, मोला त ना मोर मंगलसूत्र ना वापस मिल गे। एखर सूचना ना मैं घर डाल देवंव। ए जी, सुनते हो? हाँ, का होगे तोला, का होगे? मुझे है ना, मेरी मंगलसूत्र ना वापस मिल गई। तोर मंगलसूत्र वापस मिल गे? हाँ। कहाँ रखे रहे? वो तो अलमारी में थी। अलमारी में थी। उही मंगलसूत्र के नाव लेके हमन कतका झगड़ा लड़ाई, मारपीट होगे। क्या? छोटी सी मंगलसूत्र के लिए? तोर बर छोटे, हमर बर बहुत बड़े चीज हे। उही दिन कहिते खुशबू, अलमारी मढ़ा रहे, मोर मंगलसूत्र मिल गे, त ये बात नइ आय रहे। तो क्या हुआ तो? उही मंगलसूत्र के नाव लेके तोर दीदी ला कस के मारपीट के मैं भगा देंव। क्या पता, छोटी सी मंगलसूत्र के लिए दीदी को मारपीट करके भगा दिए। ओ तोर बर छोटे, हमर बर बहुत बड़े जन चीज हे। अइसन गलती तोला नइ करना रहिस हे। तो आप दीदी को तो ले जाने जाओगे ना? कस के मारपीट के भगाएंव, ते नहीं दोबारा मोर घर नइ आय। आप एक बार जा करके तो देखो, मना करके तो देखो। तोला मैं कस के मारत हंव अउ भगात हंव त मोर घर आबे दोबारा? तो आप नहीं जाओगे? नहीं जाओ। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर की कामकाज संभालती हूँ। बिल्कुल संभाल। देख ले, मैं का सोचे रहेंव तेन ना, ये तो का होगे, ये तो पूरा उल्टा पुल्टा होगे। देख ले, जेला शादी करके लाय रहिस हे, सात भांवर परा के लाय रहिस हे ना, ओला तो छोटे से मंगलसूत्र बर मारपीट के भगा दिस। अउ का पता, मोला तो ना छोटे से बांटी ला उठा के लाय, महूं ल दो चार दिन रखही, ओखर बाद ना महूं ल भगा दिही। तेखर ले मैं काम करथंव, मैं घर ले ना खुदे पैसा निकाल लेथंव, ओखर बाद ना मैं घर ले ना खुद छोड़ के चले जाहूं। अउ जइसे ओ डोकरी हे तेन दीदी काम बूता करवा के मारपीट के भगवाय हे घर ले ना, तइसे ओ डोकरी से काम बूता करवाहूं, तब पता चलही कि ना दूसरइया बहू का चीज होथे। ए बुड्ढी! आई का बेटी, का हो? और आपकी वो कहाँ है? कौन बेटी? Your husband. मैं तो नहीं पहिरों बेटी पैंट हुआ। मैं पैंट की बात नहीं कर रही हूँ। तवा? आपके बुड्ढे की बात कर रही हूँ। हवे ना बेटी। बुलाइए उसे। ए डोकरा वो, लंबा बहू, लंबा लइका, लंबा बा। ये मेरे लिए है। मैं मोरेच बर ए कहत रहेंव वो। तैं कुर्सी में बैठे के लायक नहीं है। सही बा। बेलायक हस। अब एक काम कीजिए। काय बेटी? अब एक काम कीजिए, जाइए, जा करके ना मेरे लिए वाटर लेकर आइए। का चीज? वाटर लेकर आइए। ओए, का वो? त सीधा छुईखदान जावा। काबर? अगर कहूँ उहाँ पौवा नहीं मिलही, हाँ। आधी नहीं मिलही डोकरा, हाँ। त सीधा बाटल धर के आबे। बे हाँ। हाँ। ये बता रे पोतना। काय मोर घर लिपनी? कोन कहाथे? बहू कहाथे। काखर बहू हे? अपना बहू हे। जाला। नहीं जानस वो। वाटर के मतलब समझथस? नहीं जानों डोकरा। अंग्रेजी में वाटर। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में पानी। सही बा। पानी मंगात। पानी मंगात बहू। हो। लाबो वो। चला। हम लाबो पानी। काबर नहीं लाबो? आ, ऊ, लाबो पानी। ये दे बेटी। ला लिया? हाँ वो। अब एक काम कीजिए। काय बेटी? जाइए, जा करके ना मेरे लिए ना लाइफबॉय लेकर आइए। का चीज? लाइफबॉय लेकर आइए। ए डोकरा वो! ओए! का वो? बहू हे ना वो? हाँ। मोला लाइट मार कथे वो। तोला लाइट मार कथे? हाँ वो। मार दे। मार दे बा। मार दे। गौ। मार दे। You stupid! डोकरा वो! ओए! मोला बहू पीपी खाबे का कथे वो? तोला पीपी खाबे का कथे वो? हाँ वो। स्टूपिड के मतलब समझथस? हाँ। स्टूपिड के मतलब होथे बेवकूफ। सही बा। तैं बेवकूफ हस। ए बुड्ढी! का बेटी? कुछ समझती हो? समझथन ना बेटी। लाइफबॉय का मतलब समझती हो? काय कथे वो? मैंने आपको नहाने वाली साबुन मंगाई थी। साबुन बेटी? हाँ। हवे ना। लाइए उसे। ला ना। लाबो। काबर नहीं लाबो? लाबो दाई। लंबा बहू के लंबा लइका। हम लाबो। ला लिया? हाँ बेटी। आपके यहाँ इतनी बड़ी बड़ी साबुन मिलती है? मिलथे ना बेटी, मिलथे। हमर तबला वाले चंदू के गांव में या लंबा साबुन, या चाकर साबुन। अब साबुन ला लिए तो एक काम कीजिए, आप मुझे नहलाइए। नहाबे बेटी? हाँ। ए डोकरा बा! ओए! आ तो। काय वो? जा न बहू नहा दे। मैं? हाँ? मैं हा बहू नहाऊं? ये बताओ। काय वो? मैं हा बहू ल कहूँ नहाथंव, गाँव बस्ती के मन देखही तो का कही वो? अई, का कही वो? डोकरा हा अपन बहू ल बने नहाथे कही। नहाथे कही। जा नहा। नी नहास वो? तोर लाय बहू आय नहीं हो। आओ। जा नहा। नहाबो। नहा। काबर नी नहाबो? आ, ऊ। दे बेटी। बहू मोला मैडम कह दिस वो। बहू तोला मैडम कथे वो? हाँ वो। अब पढ़ाबे वो भेड़रा के मन ला। भेड़रा के पाछू पढ़ाहूँ डोकरा। अच्छा। तोला आगू पढ़ातेंव का वो? मोला आगू पढ़ाबे? हाँ वो। मेंटल के मतलब समझथस? नहीं जानँव वो। मेंटल के मतलब पूरा पागल हस तैं। सही बा। पागल हे कहाथँव बहू हा। ये दाई। अब पागल आदमी तो पागल कहिबेच करही। ए बुड्ढी! का बेटी, का हे वो? आपको कुछ काम ठीक ढंग से नहीं आ रहे। आथे ना बेटी। एक काम कीजिए। काय हे? जाइए, जाकर के ना मेरे लिए कॉफी लेकर आइए। का चीज? कॉफी लेकर आइए। डोकरा! ओए! एती आवा। हाँ। ते सीधा झूरा नंदी जा। काबर? उहाँ बुक डिपो हावे नी? हाँ। तिहिचे ले ते कापी अउ पेन लाबे वो। हाँ। ए बता रे सुसनखा। काय कुंभकर्ण? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काखर बहू ए? गंगा के बहू ए। चला। गोई मानो। सहे के लइक हे, सहात हे दाई। कहूँ अलवा जलवा होतिस तब ले पट ले टूट जातिस। लाबो। काफी के मतलब समझथस? नहीं जानँव वो। अंग्रेजी में काफी। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में चाय। सही बा। चाय मंगात हे। चाय मंगात बहू। चाय मंगात हे, जा। लाबो। हम काबर नहीं लाबो? कुछ करबो तभे त कुछ पाबो। लंबा, बहुत लंबा लइका दाई। लाबो। ए ले बेटी। ला लिया? हाँ वो। और इसे किसमें बनाई हो? एला बेटी। हाँ? गैस में बा। कौन सी गैस? गोबर गैस हो। और इसमें क्या चीज डाली हो? एमा बेटी, बेसरम पत्ता डारे हों, अउ लकर धकर म गिलास नहीं मिलिस ना बेटी, त डिस्पोजल म लाने हों। मैं आपको पूछ रही हूँ कि इसमें कितनी चम्मच चीनी डाली हो? ए डोकरा! ओए, काय वो? तैं तुरंत जा वो लोहार घर। काबर? बहू हा छीनी अउ हथौड़ी मंगात वो। काबर? हमर घर ह पूरा ढलई हो गे हे, प्लास्टर हो गे हे। कइसे करही छीनी हथौड़ी ल वो? अई मैं नहीं जानँव काबर मंगात हे। छीनी हथौड़ी ला कथे। छीनी हथौड़ी समझथस कुछ बात आथे? नहीं जानँव वो। आय? अंग्रेजी में चीनी कहाथे। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में शक्कर। सही बा। के चम्मच शक्कर ना हे तेला बताओ ला। ना हे ना बेटी। कितनी डाली हो? एक कोबा डारे हन। तो फिर यह बहुत स्वादिष्ट होगी। एकदम मस्त बा। पी लो इसे। पी ले। गटक ले बेटी। मोर भाग जागे दाई वो। गोई मार, मोर भाग जागे। जहाँ उल्टी करिस तहाँ जान ले पेट म लइका सच्चर गे। हम रमेश ला पेट म रहेन ना वो, हम अइसने उल्टी करेन तहाँ टूरा सच्चर। वो उल्टी नहीं करत हे। तब? तैं चाय बनाए हवस। हाँ। चाय पत्ती ल जादा डाल दे हस, करू हवय। सही बा। एखर सेती चाय ला फेंकत हे। ए बुड्ढी! काय बेटी? एक काम कीजिए, आपसे तो कुछ काम ठीक ढंग से नहीं हो रही है। होथे ना बेटी। एक काम कीजिए, मुझे है ना 50,000 पैसे दीजिए। मैं जान डरे हूँ, गोई मान जान डरे हूँ। पइसा ल धरही अउ सोनोग्राफ कराय ल जाही। ओकरे बर मांगत हे। ए डोकरा! ओए! का बात हे? जा न बहू ल पइसा दे दे। बे। हाँ वो। तोर लाय बहू आय रही हो। आय वो। जा दे। दे दे ना, 50,000 मांगत मोर बहू। 50,000 मांगत हे? हाँ वो। 50 पइसा नहीं दँव मैं। हम तो देबो। काबर नहीं देबो? देबो नहीं रे नाती? देबो बेटा, चिल्ला मत रे। चेक करइस, खेलात लइस, हम देबो। ए ले बेटी। ए बेटी। हाँ, क्या है? त ते पइसा ल धर के कहाँ जाबे वो? कौन, मैं? हाँ? मैं पैसे को ना सीधा रख करके ना सीधा नांदगांव जाऊंगी। हाँ। और वहाँ के फाइव स्टार होटल से है ना कॉफी पी कर आऊंगी। ए डोकरा! ओए! बहू हे ना वो? हाँ। नांदगांव जाहूँ कथे वो। अच्छा। अउ उहाँ पाइप निकाल के लाहूँ कथे डोकरा। बहू ह? हाँ वो। बहू ह नांदगांव जात हे। जात हे। पाइप निकाल के लाही। लाही। पाइप ल खन के गड़ियाबो। गड़ियाबो। ओकर सामने खन के गड़ियाबो। पाइप निकाले नइ जात हे। त वो? तैं घर में खाना बनात हस। हाँ। तोर हाथ के खाना ओला नइ मिठाय। सही बा। हव, नांद गांव जाही, नांद गांव जाके ना, उहाँ चाय पीही, नाश्ता करही, खाना खाही। ए डोकरा। ओए। महूं बहू सन जातेंव का वो नाश्ता करे ला? कहाँ? राजनांदगांव घूमे ला। अब ये घर के बुता ल कोन करही? ते नइ करबे वो? अच्छा, मैं ह घर के बुता करहूं, तुमन ह नांदगांव जाबे। त काय होही तब? दू दिन गोबर ला फेंक देबे। अच्छा। अउ छेरी के लेड़ी लेके जगह सकेल के गांज देबे। हाँ, तहाँ लाबे फेंकबे। तहाँ लाके नइ फेंक देबे वो? हाँ, हाँ। चल, मोला अतना पैसा के जरूरत रिहिस हवे, अउ मोला अतना पैसा मिल गे हवे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाहे ना, उहू ला ए घर से जाते जात ना सबक सिखाते हुए, तभे त पता चलही ना उहू ला कि दूसरइया बहू का चीज हे। ए जी, सुनते हो? हाँ, फेर का होगे तोला? अब है ना, मैं इस घर में रहना नहीं चाहती। काय परेशानी आगे? इस छोटी सी घर में है ना, मेरी दम घुट रही है। अच्छा, इहाँ दम घुटत हे? हाँ। त चल खैरागढ़ में रहिहूँ। किसके साथ? आपके साथ? हाँ। आपके साथ तो मैं एक पल भी रहना नहीं चाहती। अइसे हमर से का गलती होगे? का मोर बाप कुछ बोले हे, का मोर दाई कुछ बोले हे, का मैं बोले हों, तेमे ते रहना नइ चाहत हस? गलती तो आपकी है कि आपने जिसे शादी करके लाए थे, सात भांवर पर आकर के लाए थे ना, उसे तो छोटी सी मंगलसूत्र के लिए मारपीट करके भगा दिए। क्या पता, मुझे तो छोटी सी पान ठेला से उठा करके लाए हो, मुझे भी दो चार दिन रखोगे, उसके बाद मुझे भी भगा दोगे। नहीं, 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 तोला मारे बर, भगाए बर नइ लाए हों, तोला रखे बर लाए हों। इसकी तो कोई गारंटी नहीं है। एकर मतलब ते ह रहना नइ चाहत हस। हाँ, मैं रहना नहीं चाहती। अब भाई ते रहना नइ चाहत हस, त मैं कहाँ रख डरहूँ? ते जइसन मन में आथे वइसन कर सकथस। तो सुनो, हाँ। मैं इस घर से जाते जाते है ना, आपको अलविदा के साथ साथ एक तोहफा देना चाहती हूँ। अच्छा, तोहफा भी देबे? हाँ। त मैं तोहफा ले बर तैयार हों। तो आप तोहफा लेने के लिए तैयार हो? बिल्कुल तैयार हों। अलविदा। और ये रही आपकी। बदनाम होगेंव गोरी वो, तोर मया म पगली बदनाम होगेंव। मोला अइसन काबर मारत हस, कुछ बोल। बदनाम होगेंव तोर मया म पगली बदनाम होगेंव। तोर मया म पगली बदनाम, बदनाम होगेंव गोरी, बदनाम होगेंव गोरी। तोर मया म पगली बदनाम होगेंव। तोर मया म पगली बदनाम होगेंव। मन करथे बजा देंव ये बोतल के शराब। कुछु कोनो नहीं हे ये दुनिया संसार। ओ, मन करथे बोतल के शराब ला, कोनो नहीं हे ये दुनिया संसार। जुग काल होगे गोरी, जुग काल होगे गोरी। तोर मया म पगली बदनाम होगेंव। तोर मया म पगली बदनाम होगेंव। तोर मया म पगली बदनाम होगेंव। अइसे मोर ले का बड़े गलती होय खुशबू, तेमे मोला अतका बड़े सजा देवत हस? गलती तो आपने की है ना, तो इसकी सजा तो आपको मिलेगी। वो कहावत सुने हो ना, जैसी करनी वैसी भरनी। मोला छोड़ के मत जा खुशबू, मोला छोड़ के मत जा। काहे कलबल कलबल होता रे? मोला छोड़ के मत जा खुशबू, आगे खुशबू। तोर आँखी नइ दिखे रे, मैं तोर दाई आंव रे। दाई। काय रे? खुशबू भाग गे दाई। खुशबू भाग गे? हाँ दाई। त काबर मारे हो बे रे? मैं नहीं मारे हों दाई, मोला दौड़ा दौड़ा के मार के भाग गे दाई। तोला दौड़ा दौड़ा के मार दिस रे? हाँ दाई। ते अक्खर बर ते रोथस रे मेढ़वा। सुनत हस बेटा? हाँ दाई। वइसन मरखंडिन बहू ल हमन आगी नी लगान रे। ओ भाग गे त का होइस रे? हमर पाँव रही बेटा, त पनही के दुकाल नइ हे। तैं ये डोकरी के रहत ले चिंता झन कर बेटा, बहू के लाइन लगा दिही घर मा। हाँ दाई। चल घर डहर। घर में रोवत हे। ए बाबू, नहीं सुनस का गो? ए बाबू, देख तो। कैसे बेटी? मैं ह ना तोला बड़ बेर के बड़ चिल्लात हँव बाबू, नंदिया जाहूँ अइसे कहिके। तोर कपड़ा मन गंदा होगे होही ते ना बाबू, कचइया तो नहीं हे कोनो? काँच देते। कपड़ा मन ठीक हे बेटी। काँच डरे हस बाबू? हाँ। हाँ, ले त। ले जा, जल्दी आ जा बेटा। हाँ, मैं घूम के आहूँ बाबू, मोला ना घर में रहे रहे बोर लगथे। हाँ बेटी, हाँ जा। हाँ। ज्यादा हवा मत जाबे बेटी। हाँ बाबू। हाथ पाँव सुआ जाही, मुंह कान फूल जाही बेटा। हाँ बाबू। ले जा बेटा, जल्दी आबे। लीला हवय अपार, ब्रह्मा के लेखा भैया कटे नहीं, ब्रह्मा के लेखा दीदी कटे नहीं। ब्रह्मा के लेखा भैया कटे नहीं, ब्रह्मा के लेखा भैया कटे नहीं रे। का करम करे गा भैया, मानुष तन ला पाए गा। का करम करे गा देव, मानुष तन ला पाए वो। आए हस अकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे। आए हस अकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे। सुरती ला सुरता, ब्रह्मा के लिखा भैया कटे नहीं। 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 अरे दादा रे, ओतका बेर के आए भाई, एक ठा मछली नहीं लगिस भाई। अब मोला भूख लगत हे, मैं जाऊं घर अब, मैं नहीं सह सकों भूख लगा। ये दे भौजी से दिखथे, ए भौजी। कहाँ जात हस गुड्डू? पाँव परत हँव। ये देख ना भौजी, हथियार धरे हँव, गरी खेले ल जात हँव। सही गरी खेले ल जात हस? हाँ। हाँ गुड्डू, कतका नक धरे हस मछरी? हवे साग के पुरता हे ये दे। सही। यार जबड़। ए भौजी। का ही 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 करत छेरी कस? कैसे करबे ता? भौजी। काय? ए काय हो? कहा गुड्डू? ये कैसन अकन भाजी टोर ले हस? मैं हा भाजी नहीं टोरे हँव गुड्डू। ते हा ना कका बनने वाला हस, अउ मैं हा ना माँ बनने वाला हँव। अरे, लेड़गू कका बनने वाला हे भाई। ए भौजी। काय? त कतेक दिन यहाँ होगे हो यहाँ आए? हमर बाबू मन घर? हाँ? मोला 6 महीना होगे। 6 महीना? हाँ। अरे दादा रे, अब भैया नहीं जाने? नहीं जाने कोई। दादा, तो मैं जल्दी भैया ल बतात हँव। हाँ। टाटा। बाय बाय। बाय बाय। टाटा। अउ मछली बुचकत हे। ए भैया! कोन रे? ए भैया! काय रे? कते डहर हस गा? ए दे हँव रे लेड़गू, काय रे? अरे खुशी गा। काय खुशी रे? ला, तोला नहीं बताऊं। ऐसे काय खुशी नहीं बताऊं कथस रे? तोला नहीं बताऊं, अभी बड़े दादा संग बताहूं। मारहूं बांसे बांस। वाह, त हमर पीठ म गड़ जाही त फांसे फांस। तभे चेत रे बदमाश। तोला नहीं बताऊं कथों त। सही रे। बड़े दादा संग। हाँ, ले चल। चल, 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 चल। एकदम बड़े खुशी। ए बड़े दादा गो। कोन अस रे? अरे लेड़गू गो, लेड़गू, ओए! कहाँ हस रे? ते कहाँ हस त गो? घर में हवं रे। हैं? घर में हवं रे। कते मेर गो? ये डहर काला खोदथस रे? का जाती हे डहर? ई डहर ले आवाज आत रहिस गो। का बात हे रे? बड़े दादा। ओए। खुशी के बात हे गो। हैं? खुशी के बात हे, ते डोकरा बाबा बनने वाला हस। हट। अउ मैं काका बनने वाला हूँ। पूरा पागल, पूरा पागल होइए लइका ह। वाह, ते पागल, वाह। मैं पागल, वाह। हमर पूरा खानदान पागल। ये बता रे लेड़गू, ओए। मैं पागल नहीं रहते, ते पागल कहाँ ले आते रे? सही बात हे गो। चढ़ जा मुड़ी ऊपर। का बात हे, साफ साफ बता। मैं ह ना, हाँ। गरी खेले ल गे रहेंव। हाँ। त भौजी ल देखेंव त अकबका गेंव गो। त ते हा पानी भीतर काबर खुसरे रहे कथंव रे? मैं रहेंव पानी में, हाँ। भौजी रही तरी। ए बड़े दादा। ओए। मैं भौजी ल देखेंव ना। हाँ। त मैं कइसन अकन भाजी टोर लेस भौजी के। वो संतोषी रे? हाँ। बहुत चाह रहे रे। त गो। बने बेटा। एकदम घोस घोस ले मोटा हे। अरे अपन बाबू घर हे रे, सुख से हवे तेखर सेती बने देहे हवे ओकर। बने चेहरा हे कथों रे। हाव गो, हाव। त मैं वो कथे भौजी हा। हाँ। ए भाजी नोहे गुडू, ते कक्का बनने वाला किस गो। गौ। अरे दादा रे, ओहो। का बनाथे तोर बाबा हो? ए लड़कू। काय? बने देखे बेटा। अरे देखे। अरे भारी खुशी हमर घर रे। एकदम गो। ईमान। ओहो। ओ खुशी के मारे का पूछबे ते। ए गो। का वो? काय बर मन मारे गदबद गदबद नाचथो? और हम हो? हाँ? अरे, ते डोकरी दाई बनने वाला हस। हाँ? अउ मैं बबा बनने वाला हूँ। मैं केहेंव ना वो, मैं केहेंव। मोर बहू खुशबू आवत हे। खुशबू आवत हे। खुशबू नहीं आय। तब? हमर संतोषी बहू आवत हे। तोला एको कन कहीं लाज नहीं लगे? ओ बांझ ला, अब 10 साल ले मोर घर में रहिस हे, लइका नहीं दिस। तेन ओखर मइके में जाके लइका दिही बा। अरे आवत हे। लेड़गू बताइस हे। आहे वा? हाँ। ए लेड़गू। लेड़गू। ओए, बड़े दाई वो, पाँव परत हों। कइसे करत हस रे? पाँव परत हों। त ते त अपने गोड़ के परत हस रे। अरे के तीर हो गिरिस वो। बड़े दाई वो। काय बेटा रे? शांत बाई। शांता बाई नो हे बेटा। त? गंगा बाई हे। अच्छा। बड़े दाई वो। काय बेटा रे? इधर आ। मैं बतात हूँ, इधर आ। बड़े दाई वो। काय रे? तेहा खुशी के मारे ना, पाट डरबे वो। पाट डरबे के नहीं कह रे। त? खुशी के मारे नाच डरबे कथे। ए बड़े दाई। काय बेटा? ते डौकी दाई बनने वाला हस वो। ए लेड़गू, अरे वइसा नहीं कहे बेटा। त कइसे कथे गो? ते डोकरी दाई बनने वाला हस कथे। अच्छा, हाँ, उई, उई। ए रे, ए रे लेड़गू। वाय, वाय, वाय। त खुशबू आवत हे बेटा? खुशबू के नहीं आय। वो कहीं संतोषी आवत हे ना रे। संतोषी भौजी आवत हे। तोला एको कन कहीं लगथे रे लेड़गू? अच्छा। हाँ, वो बांझ ले लइका लोग दिही रे। आवत हे, आवत हे। सही वा? हाँ। आवत घलो होही बहिनी, देत घलो होही ओला। फेर ओ मोर बेटा के लइका नोहे दाई, ओ बियारस लइका ल धरे धरे घूमत पेटली हा। मोर लइका नोहे, मोर बियारस हे। तैं अस बियारस, तैं अस लबारिस, वो ह नोहे। ये डहर आ रे बुलडोजर, ये मेरा नाम। काय डम्फर? ये बता। काय वो? संतोषी ल कहाँ भेजे रहते हैं? अरे मैं तो बुता करे बर कोठार में भेजे रहे हों। कोठार में भेजे रहे नहीं? हाँ। संतोषी करन गेंव मैं, काय करत हे अइसे कहिके, तो उहाँ जाके देखे हों। हाँ। तो काय करत हस बेटी अइसे कहे हों। हाँ, हाँ। एदे आमा अमली फरे तेन ला खात हँव बाबू अइसे कहे। हाँ, हाँ। त कइसे खात हस बेटी अइसे कहे हों। त मुँह म खात हों नहीं किहिस होही वो। मुँह म तो दुनिया खाथे का हो। हाँ, वइसने किहिस। हाँ, हाँ। तो ओखर बाद कहे हों, तोला का पाय के अम्मट अम्मट खाय के मन लगथे बेटी, अइसे कहिके। हाँ। त संतोषी कथे, बाबू मोला 3 महीना हो गे हे अम्मट अम्मट खाय। अपन पेट ला देखाथे धोंधो, अपन पेट ला देखाथे। संतोषी किहिस। बहू किहिस हो? हव। हाँ, हाँ। त तीन। अउ ओला कतेक दिन होगे गे वा? हाँ? 6 महीना। 6 अउ 3 कतका होथे रे लेड़गू? 9। 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11। अरे, काय 11 12 तोर रे? गिनती लगात हस। ए वो। काय? मैं अइसे कथंव वो। काय कहिथस? अब भगवान ह देवत हे। हव। 9 महीना होगे बहू ला। हव, हव। आय नहीं? हव। एकदम ओकर दिन बादर लकठिया गे डोकरा। सही बात हे वो। एक काम करथन वो। कइसे? बहू अपन मइके में रही, शोभा नी दे डोकरा। हाँ। चल ना ओला ला लेतेन कथंव वो। गऊ? गऊ। लाय जाबो? हाँ वो। त कामे जाबो? बस में जाबो। हाँ, बस में जाबो ले वो। चल तब। नहीं जानव बस में। त कामे जाबे? बस तो हदरा खदरा करथे बा। त कामे जाबे? ट्रैक्टर में जाबो का बा? ट्रैक्टर में जाबे रे? हाँ? ट्रैक्टर में जाबे। हाँ। जेक ल टांगही। हाँ। अउ गड्ढा में लेके पाटही। वो पाटे वाले काम करथे। सही बा? हव। ले चल त बस में जाबो बा। हाँ? बस में जाबो, ले चल। बस में जाबे? हव। अइसने सुन्ना सुन्ना जाबे त नहीं जामे। त जाना बाजा लगा के लाबे हो, नाचत जाबो। अतका बड़ बुलडोजर खड़े त का जती बर खड़े हते हैं? मैं नाती पाए बर खड़े हंव वो। अइसे? चल, खुशियाली में हो जाए। चल, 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 त खुशियाली तोर आ डोकरा, आ डोकरा। या, का बतावे खर खरे? डोकरा। ए डोकरी! सुनत हस? काय वो? हमर नाती अवइया हे। हाँ। तेकर खुशियाली नहीं जानस वो। लगे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया लगे रहिथे, लगे रहिथे दीवानी। लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया, लागे रहिथे, लागे रहिथे वो पेटली तोर बर मोर मया, लागे रहिथे, लागे रहिथे वो धोधो तोर बर मोर मया, लागे रहिथे तोर बर मोर मया, लागे रहिथे तोर बर मोर मया, लागे रहिथे तोर बर। कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे वो? कहाँ जाबे? जा। ए डोकरा। कुछ चेत नहीं। कोनो देखिस का वो? नहीं, ए मन बइठे तेन आप सब आँखी ल मूंद के बइठे। ए लेड़गू। ओए। ए सुनित तेन में ए हाल हवे रे। भौजी देखही तब का नहीं छूट। का नहीं छूट जाही। एला नी लेगन बेटा। हाँ। एला ना, एखर बर धारन देख ले लो रे, बांधे बर एला। कतरा बांधू रे? वो डिलवा डाल लेगबे। हाँ, वही डाल लेगबे बेटा। ते जल्दी एकर व्यवस्था करके आ। हाँ। जल्दी आ। ला रे। ओला कहाँ लेगहूँ रे छेरिया? तोला बांधू रे। ए हम अभी सुने हत्ते हत्ते। ए डहरा, ए डहरा छेरिया, ए डहरा, ए डहर बांधू तोला त रे छेरिया। भाग जागे ना रे संगी, भाग जागे ना, भाग जागे ना रे संगी, भाग जागे ना। हमर घर मा गोठवाही भाग जागे ना, हमर घर मा गोठवाही भाग जागे ना। लेड़गू, आय। इही आय रे हमर समधन के घर। या गो? हाँ। हाँ गो, एकदम लेंटर करे गो। वाह, तो वइसने खेती बाड़ी वाले हवे बेटा। सही गो। हाँ, मैं चिल्लात हँव रे। चिल्ला। ए, समधी महाराज घर मा हो का जी? कोन रे? ए रे। हैं? एला बोले बाले खौसा सावे धुन नहीं रे। सौ कुटा थे। अरे दादा। ओए। उखर कुकुर हे का? ए, तोर कुकुर ला बांध के रखू समधी महाराज। मारे को डर लगता ही नहीं। हाँ, हाँ। मैं चिल्लात हँव रे, रे। नीचा को नीचा। ए, समधी महाराज घर मा हो जी? अरे। जोहार ले समधी महाराज। जोहार ले, जोहार ले। आओ, खुशी रहो। अरे दादा रे, पाँव परत हँव भैया के ससुर। अरे, अरे दादा रे, का करत हस रे? पाँव परत हँव। समधी महाराज, कइसे तुही मन भर दिखथो जी? कइसे तुही मन बस दिखथो? कइसे जी? अब मोर बेटी कहाँ? हैं? मोर बेटी कहाँ हे? अब बता बेटा, समधी महाराज कहत हे। हाँ। मोर बेटी कहाँ हे, तेला बताय सके। अरे घर में हे नहीं कहस गा? हाँ? घर में हे का? घर में हारती समर घर त इहाँ कहाँ आते में हे रे? हैं? इखरे घर हे, इखरे घर। देखे हस रे? कोन जनी बेटा, मोला विश्वास नहीं होत हे। अरे मैं देखे हूँ। सही रे? सही गो। त समधी महाराज ह त नहीं हे कहत हे रे। ओला ना बने पूछ, ओला टंगे म पूछ, आरा म पूछ, बसला म तक पूछ, ओला बने पूछ। पूछ। पूछत हँव। समधी महाराज। कइसे जी? तो संतोषी बेटी तुम्हर घर गया हे? तैं कहे रहेस नहीं, 2 दिन के बाद तोर बेटी भर आ जाही, तोर दमांद अमरा जाही के। हाँ। आज ले मैं अपन बेटी अउ दमांद के रस्ता जोहत हँव। तैं बता, मोर बेटी कहाँ हे, तैं बता। अब बता बेटा लेड़गू, कहाँ हे, कहाँ हे? होगे ना गो? कहाँ हे? समधी महाराज का कहत हे जानथस? का कहथे? मोर बेटी कहाँ हे तेन ला बता, अउ नहीं बता सकबे, भेड़रा भर के पूरा बैठक सकेलहूँ, अइसे कहत हे। सही गो? हव। मजा हे। का मजा? का मजा हे? अरे बैठक सकेलही त हम जानथन। का? बैठक करे नहीं जाय, पैसा पाय ल जाथे, हमू पाबो। पैसा पाय ल जाही। त पैसा तैं नहीं पास रे। त गो? गलती हमर रही त हमन देबो डांड़। सही गो? हव। ए बड़े दादा, ओला ना प्रेम के साथ पूछ गो, हाथ जोड़ के। हाँ बेटा, फेर देखे न रे। देखे गो, अपन चुट्टी के कसम कहत हँव। हाँ बेटा, झूठ तो नहीं बोलत हे रे। समधी महाराज। हाँ। अगर आए हो तो बता दो समधी महाराज, हड़बड़ हड़बड़ होगे हवन एक तो हमन। हड़बड़ा मत, आए। आए समधी महाराज, आए। लेड़गू। ओए। आहे कथे बेटा। आहे कथे? हव। दादा रे, बचाएस गो। कइसे, कइसे? बड़े दादा के माँ ला जानथों, बड़े दादा ला चिरात ले मारथे। चिरात ले नहीं कहे रे, पिरात ले कथे। समधी महाराज। हाँ जी। हाँ, एक खुशी सुनेन भाई, खुशी सुनेन त हम गिरत अब तक तू। लेड़गू, आहे कथे रे? आहे कथे? हाँ। ए, संतोषी बेटी, काई बाबू? हमर ना सगा हे बेटा, जा लेके पानी दे। हाँ बाबू, पाँव परत हँव बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह। ओह, हाँ, कतका सुग्घर दिखत हे हमर संतोषी बेटी। अरे दादा रे, बड़े दादा भौजी चुमत हे, हमू चुमबो भाई। हाँ। तोला चुमत नहीं बने बेटा। नहीं बने गो? आहा। चुप कर रहते हैं। ए पैदाइशी नहीं का साले। अब कइसे करबे समधी महाराज, लेड़गा सन खुद हे वो। ए, एमए पढ़े हँव मैं, हाँ। तभे गोठियात हस रे। तोरे बर रे, एमए पढ़े त मोर बर नो। You shut up. वाह रे लेड़गू, चुप कर रहा। सगा घर आए हस। समधी महाराज। बोल समधी जी, रियल बात कर। संतोषी बेटी ला तैयार कर देते हो, जल्दी कर हमन लेग जाते। हाँ। बड़े दादा। ओए। ये कोमलकार के मछरी के आँखी लगा हे, देख तो। कोन हरे? ये दे, दे, दे। वो मछरी के आँखी नो हे बेटा, वो डिजाइन लगवा हे अपन। तोरो त आँखी अइसे हो गो, आगा दुनी गो। वो बे डिजाइन लगा हे रे। वो डिजाइन लगा हे, वो में आँखी नो हे। हमू लगाबो, हमू हाँ। लगा लेबे। कपाल ला हेर के लगाबो। लेड़गू, समधी महाराज। ताहू हंसत जी लेड़गू बात में। नहीं तो, तोर आँखी ला आगा सुनाई कि तबला। ओ लेड़गू बात ला कहिथस। समधी महाराज, हाँ। संतोषी बेटी तैयार कर दे, हमरा अपन लेगबो। हाँ समधी महाराज, देख भाई, तोर घर नहीं जाही त काकर घर जाही? अरे, अरे, बड़े दादा, अरे, ये दादा गो। ओए। भाई, एक ससुर के कइसे बाजू डहा फट गे गा? हाँ? बाजू डहा फट गे। फटे न रे, डिजाइन हो। डिजाइन हे। हाँ, ले ले रे, साले लड़को। देखो। बड़े दादा। ओए। फूट गे गो। हाँ? फूट गे। तोर का फूट गे रे? दू ठन फूट गे, दू ठन धर रहे होते ना गो। काला दू ठन धर रहे रे? दू ठन नहीं जानस गो, धर रहे होते ला। त का जति धर रहे? पौआ। हाँ? पौआ गो। चुप बेटा, चुप, चुप, चुप। बड़े दादा। जा, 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 तो बच्ची खदान में लेहूँ। उठा ना गो। हाँ, उठा बेटा, उठ। उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे। हाँ रे। अतका महंगा में ले रहे बेटा, तेनो फूट गे रे। कइसे रे? चुप ना। जात जात हूँ तो। बड़े दादा। ओए। मोला थोड़ा कंफ्यूज लगत हे वो। कैसे रे? ये कैसे होत हे वो देखो। उठ ना रे, उठ, उठ, उठ। बेटा, जिकर से हट। उठ ना रे। ओए दे, ए दे, बड़े दादा, जादा हो गे दादा। एके संग दू ठन हे ना। हाँ। ए दे मेर बैठन धक बड़े दादा मोला एके। चुप कन बैठ जा बेटा। खुशबू देथे। महकत हे का रे? एकदम। हाँ? एकदम। वो झोला निकाल के फेंको डहर रे। दे डहर। वो महकइच करी वइसने। ये डहर तिरिया घर डहर रे। समधी घर डहर तिरिया जाए बे धरबो एला। हौ। समधी महाराज। ए समधी महाराज, जल्दी कन तैयार कर दो, हम लेगबो भाई, हमर का ज्यादा समय नहीं है एक तो। ले बेटी, मिताइन दीदी मन गोली दवा दे हे, तेला धर ले, हाँ। टाइम टेबल में खात रहे, ठीक है? हाँ, अरे धरा ले, धरा ले, के दरी खवाबो। अउ नाती आए, चाहे नतनीन आए, समधी महाराज। अच्छा। मोला खबर देबे, मैं दौड़े दौड़े। हम मोबाइल के रिचार्ज नहीं बढ़वान जी। कैसे बड़े दादा? त कैसे करबे, तरे कामे आ जाबे? साइकिल मोटर में आबो। हाँ? साइकिल मोटर में। साइकिल मोटर में आबे। बड़े दादा। ओए। मोला कंफ्यूज है। का रे? मोर एंटीना नहीं है का गो? अरे दे ना समधी महाराज। ए दादा। यही देखा टावर है। लगा ना गो। लगा ना गो। ओ हिरथे त कैसे हो जाता? अब ये दे। नहीं समधी महाराज। अरे यार, बड़ा विचित्र है तोर लइका ह। वो हा ओकर नेटवर्क टावर है। अरे यार, ये लगाए तेला हेरे त आई काने छटका दे रही। हौ, हौ। अभी ट्राई करके देख ले। ए दादा रे। लगा, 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 लगा। अरे, कैसे हो जाथे दादा? एला जैसे लगा ना रे। पावर वाला इसका है, टोपी उपी है। ए ले। हाँ, पावर वाले। ले जाओ समधी। ए पाँव परत हँव बाबू। हाँ, खुश रह। ले जोहार ले, जोहार ले समधी। चल रे। त लगा रे। ले चल। चल। दुखी हरौं द्वारिका ना, दुखी हरौं द्वारिका ना, शरण में एलो। दुखी हरौं द्वारिका ना, शरण में एलो। ए बड़े दाई वो। काय बेटा, काय रे? बड़े दादा बने सुना ते का ढिलवा पारा डहर चल दिस तइसे लगथे। ए बड़े दाई। काय रे? अरे भौजी आगे वो। त मैं कैसे करहूँ बेटा? आय? त मैं का करहूँ रे? तोर बड़े दादा त मोला बांध दे हे रे। अरे रांधे बने कोटकोटा खा ले वो। रांधे नहीं बेटा, बांध दे हे। बड़े दादा। ओए। कैसे बांध दे हस गा? अरे बंधाय हस छेरिया। बंधाय हस वो। त बांधे त नहीं बंधाहूँ वो। हाँ, आगे वो। आगे सो। हाँ। बहू आगे डोकरा। आगे। ए डोकरा। हाँ। डोकरा। ओए। अउ का लेबो त डोकरा? 1 किलो बादाम लेबो। अउ का लेबो? 1 किलो सौंठ लेबो। अउ का लेबो? शक्कर लेबो। अउ का लेबो? चाय पत्ती लेबो। ए डोकरा, ए डोकरा। हाँ, काय? अगर कहूँ टूरी आही, टूरी, टूरी। हाँ। त चड्डी ल थोकन बड़े लेबे ना डोकरा। ओला कैसे करबे वो? कभू कभू महूँ नी पहिरहूँ वो। अरे हर बुलडोजर। ले बेटी पानी। पाँव परत दाई। तकलीफ नहीं करे बेटी, तकलीफ नहीं करे। दाई। काय बेटी? मोर गोड़ हाथ एकदम पिरात हे। तोर गोड़ हाथ पिरात हे बेटी? हाँ दाई। ए डोकरा वो! ओए! गोड़ पिरात हे डोकरा। गोड़ पिरात वो? हाँ। गोड़ पिरात वो? हाँ। मोर ह नहीं पिराय वो। बहू के ह पिरात हे। अरे! ए! कहाँ उठ रे? मार तो दही रे रोगहा। न रे, ते मोला उठाथस धुन मोला बोज बोज के मारथस रे? अरे कतका मेहनत कर, पूरा बल लगा दे उठाए। मेहनत करके उठाबे। मोर ऊपर बैठ ले हे, मोला उठात हे। दाई, काय बेटी? मोर कनिहा एकदम पिरात हे। कनिहा पिरात हे बेटी? हाँ, दाई। हाँ बेटी। ए डोकरा! ओए! कनिहा पिरात हे डोकरा। कनिहा पिरात हे वो। हाँ वो। हाँ। मोर ह नी पिरात हे। बहू के ह पिरात हे। अच्छा, बहू पिरात हे। हाँ। मैं फोन लगात हूँ। लगा, लगा, लगा। दाई। काय बेटी? एकदम पिरात हे। हाँ बेटी। एम्बुलेंस आवत बेटी, तहाँ जाबो अस्पताल। एकदम पिरात। हेलो। हाँ? ड्राइवर हा छुईखदान के दारू भट्टी में परे हे। अरे जल्दी भेज, जल्दी भेज, इमरजेंसी, जल्दी भेज। आगे, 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 आगे रे। तो जा, जा, जा बेटा, जा, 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 जा। जा रे, जा रे, जा रे, जा रे। ओहो, कतर हले आज। जो उहर एम्बुलेंस हे दादा, एक्सीडेंट करत हे। अमरा दे वो। अमरा दे। अमरा दे। लेड़गुल में फोन लगा। लगा, लगा, लगा। हेलो, लेड़गू, कइसे, कतका पर हे रे? पहुंच गेन बड़े दादा, ए दा अभी गाड़ी ले उतरे हन गो। अभी उतरे हस रे? देखावा मोला। हाँ? देखा मोला। ए ले। Hello, hello, hello. Hello. कइसे रे? कइसे वो? सब बने बने बेटा? का बने बने रही वो? कइसे रे? यार, रद्दा तक कांटा म रुंधे वो पूरा। आय? कांटा पूरा पीठ म छा गे रहा। बड़े दाई वो। काय रे? मैडम के पेट पिरात हे वो। मैडम के पेट पिरात हे? हो। त मितानिन दीदी नी बलात रे? कोन ला वो? आई मितानिन दीदी ला रे। नहीं जानस तो, ओकर नाम नहीं जानस रे? नहीं जानो, नहीं जानो। आई मनीषा यादव घर जाना रे। हो, जात हो। जल्दी बला। दुनिया भर के नाम जानत रही। कइसे नहीं जानहूँ वो, गाँव रथों त। हाँ, गाँव रबे जानबेच करबे। हेलो। हेलो। कइसे बेटा? बड़े दादा। ओए। सूजी लगाइसे गो। सूजी लगाइसे रे। हाँ। हाँ। अउ सिस्टर मन ला बला के ला ले बेटा। बलात हों, बलात हों। ए लेड़गू। ओए। सुनत हस बेटा? हाँ। जहाँ टूरी के पीरा बाढ़ी ना रे। हाँ। चुंदी ल ओखर मुँह म गोंजबे बेटा। तहन लइका बाँचही रे। हाँ, हाँ। भारी तहूँ जानथस वो। त कइसे नहीं जानहूँ रे? हाँ, तहूँ आगू पाछू म गे हे तेखर से। बड़े दादा गो। ओए। पीरा नहीं बढ़ात गो, बाटल चघाए गो। अरे कुछु कही आई फटाका फोड़बे रे। लठिया गे गो, पीरा बढ़ात गो। फोड़बे रे। ये दे, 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 आते वाले आए वो, आगे गो। आगे, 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 आगे। ए लेड़गू। ओए। काय अइसे रे? गुड्डू गो। गुड्डू आहे बेटा। हाँ। अउ फटाका फोर। हाँ, बने हाँ। फोड़ रे, बने फोड़ बेटा। रे। हाँ हो। फोर बने फोर। बड़े दादा। ओए। बहुत मेहनत से आइस गो। कइसे करबे रे? अरे भैया, नेरवा फंस गे रहा कथे। हाँ। ता? अरे ले जल्दी फोर फटाका ला। हाँ, हाँ, फोरत हों। हाँ। ऑपरेशन के नौबत आ गे रहिसे। अरे कइसे करबे, हमर किस्मत नहीं रही तब बन गे बाबू। भगवान ऊपर भरोसा हे। हाँ, ओकरे ऊपर हे। हाँ, ए दाई। हाँ, आगे हो, आगे हो। आगे हो। आगे, आगे। जल्दी करा हो रे। जल्दी आबे बेटा, जल्दी आ रे। आत हों गो। गाँव म एक ठन कुरिया चाही, कुरिया म एक ठन खटिया चाही। गाँव म एक ठन कुरिया चाही, कुरिया म एक ठन खटिया चाही। संगे म एक जहुरिया चाही। तभे सुख म ये जिंदगी पहाही, तभे सुख म ये जिंदगी पहाही। गाँव म एक ठन कुरिया चाही, कुरिया म एक ठन खटिया चाही। संग म एक जहुरिया चाही, तभे सुख म ये जिंदगी, तभे सुख म ये जिंदगी पहाही। तभे सुख म ये जिंदगी पहाही, तभे सुख म ये जिंदगी पहाही। तोला नजर झन लागे मोरे दुखला, तोला नजर झन, तोला नजर झन लागे मोरे दुखला, तोला नजर झन। नजर झन लागे, तोला नजर झन लागे, तोला नजर झन लागे, तोला नजर झन लागे। हेलो। ए बड़े दाई वो। काय बेटा? भौजी मन आगे, लइका हे वो। आगे रे। ए दाई वो। पानी दे, पानी दे, पानी, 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 पानी। पानी दे, पानी। पानी। खुशी रह बेटी, खुशी रह। हेलो, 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 हेलो। हाँ बेटा। हेलो। 10-10 साल ले भोगवाएस मोर हीरा। ओ, कतका सुग्घर दिखत वो। हाँ। अब बताओ रे, नाती डहर ल देखे, ए डहर ल माथ। तभे कथंव वो कइसे गड़थे कहिके। ओह। मैं नाती ल चूमंव कहि डोकरा ल चूम परेंव। ओह, अरे, मैं लड़कू। हाँ बेटा। समधी बर फोन लगाथंव रे। है नी? जल्दी बोलाथंव। हेलो। हेलो। हाँ राजा। हाँ बेटा, हाँ रे। कइसे कहाँ कच्चे थे कतरा रे रे? 10-10 साल में आएस मोर हीरा। हेलो। जोहार ले समधी। जोहार, जोहार, जोहार जी। बधाई हो जी। का जाति के जी? नाती आहे जी। अरे वाह, आप ला गाड़ा गाड़ा बधाई हो समधी जी, गाड़ा गाड़ा बधाई। बधाई हो। बधाई हो। बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। जल्दी कन आहू फेर। एकदम जल्दी आओ, जल्दी आहू। जल्दी आहू। Hello, hello, hello. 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 समधी। समधी। हाय टुडू। हाय टुडू। हाय। कतका सुघर बोलथे वो गोई मा। आप मन तो अच्छा बोलथो। ए, समधी महाराज। काय? टूरा लइका होय हे। ते हा? तोला काहीं नी लगे समधी? हमार नाती आहे कथों। मैं ह तोरे आहे का? तार दई तुमन ला लाजे घलो नी लगे। त मोर बेटी के गुड्डू आहे? हाओ। वाह, समधी, तोला गाड़ा गाड़ा बधाई, तोला हजार हजार बधाई। तहू मन ला ना। ट्रैक्टर ट्रैक्टर बधाई हो समधी। आपो ला, आपो ला गाड़ा गाड़ा बधाई, ट्रक ट्रक बधाई समधी। त मैं अइसे कहत रहेंव समधी महाराज। कइसे कहत रहे समधी? त कतेक झन छट्ठी म आहू कहत रहेंव। हमन ना, मैं एक ठन बस लगाहूँ अउ हमर स्कॉर्पियो म आहू बस। अइसे? हाँ। अउ सुनत हो? हाँ, हाँ। उही डहर ले लालू हूँ ना। कोन ला? अई पिए खाए के ला। अरे, पिए पिए खाए के ला पे। त कइसने के लाहूँ, वो कई प्रकार के रथे, बता, अच्छा वाले बता, धुन कइसे लेथे? सुनत हो? हाँ, बता ना। तुँहर समधी हे ना? हाँ। वो लाल के चेपटी ल दबाथे। वो समधी उमधी के छोड़, ए कोन सा लेबे तेला बता। मोर लगथे समधी। भई गे उही गोलवा पलेन के। गोलवा वाले? हव। तोला भी बने लगथे? मोला बने लगथे। गोलवा? गोलवा। कोई बात नहीं। भेजहूँ, कोनो टूरा भेजहूँ, जाओ रे। नहीं तो रोकहूँ गाड़ी, कइसे करहूँ गाड़ी ला रोक के भट्ठी में। अउ सुनत हो? हाँ, बता ना। थोकन बेरा छताहू भई। काबर? पी खा के बताबो नहीं। तोर दोनों। एखर मोबाइल ब्लास्ट हो गे। हेलो। ते समधी, समधी अस का जी? हाँ। ले जल्दी कन आहू जी। कखन तोला दे दिस यार। अच्छा वाह, देख, देख, कइसे अच्छा लगा यार। ले जल्दी कन आहू तुम। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। जल्दी आओ। ए डोकरा। कुछ बोलो नहीं। गाँव बड़े जान हे। हाँ। जान ओ पारा ल ते नेवत देबे, ओ पारा ल मैं नेवत हूँ। अइसे? हाँ। जान नेवत के आबे ते। त ते हो डहर जाना। त मैं जाहूँ डहर, ते जा। ए जगन्नाथ। आ ना रे, माइक, माइक। ए दीदी, छट्ठी के नेवता हे बहिनी आय। झारा झारा आहू। अउ हमर सुनीता दीदी ल घलो बता देहू आय। अउ सुनत हव, छट्ठी म आय बर आहू बहिनी, मैं बरी नी बनाय हंव वो। मुनगा अउ बरी ल जरूर लानहू बहिनी। लइकोरी ला मुनगा खवाय से ओखर कनिहा म ताकत आथे। ओला तुमन जानत हो। जल्दी कन आहू, आहू दीदी, आहू। ए जगन्नाथ। कइसे भैया? अच्छा सगा सोदर सकला हे का रे, अच्छा भीड़ चलत हे रे, नाश्ता पानी होगे तइसे लगथे रे। हो जानी भैया। हे ना? ये सुन्ना लगत हे का? डीजे बक्सा ला बंद नइ कर दे अभी रे, कंझट होत कहिके। फेर हमन ला अतेक भीड़ में अंताजत नइ हे मन, हाँ, देख ले। ए डोकरी! ए सारी काय डोकरी? कतरा हरत हवो? काय बा? देख डरे समधी। समधी महाराज ऊपर आरो मिलत हे। देख डरे। एक कन समरत रहे हवं। का तो खाली समरई के देखे ना, मोर दिमाग खराब कर देते हैं। त कइसे नइ संभारबो? समधी सियान आत। अच्छा, समधी आत हे ते संभारबे? हाँ? मटाए बर तो तोला कहि दे। चल। ये समधी मन वा। चल पानी दे बे, चल। चल दे पानी दे। ये ले, पानी समधी महाराज, समधी महाराज। तो जोहार बे। ए दादा गो, मैं मर गेंव दाई वो। कइसन हका हक ये करथे भैया? ए दादा रे, मर गेंव रे, हका, हका, हक, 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 हक। समधी महाराज ह घर में आहे, सुघर ओला पानी दे ल छोड़ दे हस, अउ अइसने कोनो मिल भेंट करथे वो? पाँव परथे का वो? वइसने परथे। ले पर लेथों त वो। काला परबे? अउ सकल देखा ल जाबे ओखर करन। जाहूँ हो एक। हाँ? पाँव पर। वइसने पाँव परथे कोनो? रहत कलहर्रा। हाँ? हका हक मारे बर तो। ए रहा, अभी कहाँ देखे, कहाँ ते हैं? ए समधी महाराज मोर घर में आ रिसे, ए समधी ल तैं चोर बनाएस। तैं आँखी ल मटका मत, बता दे, तोर आँखी ल निकाल के फेंकहूँ। ए समधी ल तैं चोर बनाएस, एखर बेटी ल तैं रखठी अउ बांझ बनाएस। आज का धर के देख, आँखी ल टेर के बने। हीरा बरोबर बेटा लइका धर के आए। सही हे वो। सही हे वो। वहाँ रे हर पोतना पूरा घर दुवार गांव बस्ती ल पूरा पोत के रख देस। एखर नाम हवे गंगा। तुमन समझत हो ये नंदिया गंगा होही से कहिके। ये नंदिया तरिया गंगा नोहे। ये गटर नाली गंगा हे, गटर नाली के। पूरा बर्बाद करके रख दिस। कहाँ रहे रे पोतना, तोरे जइसे नारी होय नहीं, हमर गांव बस्ती पूरा थर थर बोहा जाही। मुड़ी डोलाथस। अरे रघुकुल रीति सदा चली आई, रघुकुल रीति सदा चली आई, जान जाई पर मत जाई। धीरे धीरे मार ना वो, पिराथे। पिराथे। कैसे भैया? ए बोरो प्लस धरेस का, मैं समधी कनिहा म लगातेंव, अरे चुपर देतेंव, ललिया गे वो बिचारी कनिहा। आज अइसे गलती करे हस गंगा, ये चार समाज तो का, ये समधी तक के तैं क्षमा मांगे काबिल नहीं हस। पर भी तोला मौका देथंव मैं हा, जतका समाज बइठे हे अउ घर म समधी महाराज आहे, इखर मन से जा क्षमा मांगबे, ए मन तोला क्षमा कर दिही, तोर लिए दरवाजा खुला हे। अगर क्षमा नहीं करही, तोर लिए दरवाजा बंद हे। देखो दाई दीदी हो, मैं गलती करेंव दाई, तइसन कोनो गलती झन करहू वो। अउ कहूँ तुंहर गांव में एकाक ठन कहूँ अइसने मोरे कस होगे गंगा, का जमतिस आज तो हमर दंगा। मोरे कस कहूँ गंगा जनम ले लिही दाई तुंहर गांव में, चार फांकी ओला काटहूँ अउ बीच दइहान म गड़िया देहूँ दाई गड्ढा कोड़ के वो। मैं गलती करेंव तइसन कोनो दाई दीदी मन गलती मत करहू। अउ मैं गलती करेंव तेखर बर 10 अंगरी ल बिनती करके माफी मांगत दाई, मोला माफ करहू। समधी करन जा, उहुल माफी मांग। अउ एक काम कर, समधी आ जा, पानी दे ओला, खाना पीना दे। देवत हंव वो, हव। देवत हंव। समधी महाराज। का बताओं रे, कम से कम तोप तो लेतिस हे गा, समधी आहे त गा। उघारे उघारे रहेगा चचरंग चचरंग। हम का करबो, ओदर जथे तेला। ओदर जथे त। भारी, भारी पेटली हे रे, ये खरवा का। अउ स्मार्ट घला हे भैया। आए? स्मार्ट घला हे। अबे तोरे नियत खराब हो जाए। कहाँ रहे रे बरहा गेर्रा टूरा? ए, समधी महाराज। काय, काय, काय? अउ वो देख कोन हे? तीर सही जगह में लगा देतिस। कोन हे? भाई हे, भाई, भाई। तुम्हर छोटे भाई हे? भगवान कसम, एकदम हीरो के माफिक लगत हे। तोला कतको मारही नहीं, तभो ते निपकुट ही पर गे हस। अबे, आखिर कैसे करथे भैया? नहीं करो डोकरा। चल, खाना उना दे मन ला। हाँ। ए लेड़गो, एती आ बेटा। चल बेटा। जा ना नाश्ता पानी बांट रे, छट्ठी खवैया मन ला रे। एक बात हे डोकरी। काय? तैं हा समधी ला पानी दे डरेस। हव। हैं? हव। कम से कम नाती ला लेके धराबे दे खाबे त तो। हव, सही बात हे डोकरा। हैं? जा। ए लेड़गो, ते नाश्ता बांट बेटा, मैं समधी नाती ल देखावत हंव। आजा बेटा। रे। आजा मोर हीरा। नाश्ता बांटबे, मैं घर जात हंव भट्ठी। नोहर सोहर के आज बेटा। सगन सर रबे। कैसे अधूरा लगत हस रे? ए समधी महाराज। अरे पाय रहो, पाय रहो। ए ले देख लो ना। हाँ। बची दादा। दादा रे। गोईमान, समधी के ओखर पछीना घलो मीठ लागथे वो। ए। एकाक कन तो शरमाय करो। ए समधी महाराज, देख तो हमर नाती ह, एकदम हमर बेटा कस कर्री कर्री आँखी के समधी महाराज। छक छक ले पांव धोए मांजे। बढ़िया हे समधी। बने हे ना? बने हे ना समधी? ले न त पा लो। ले न त पा ले। त पैसा उसा धराहू कंजूस। ले न दे त। ओखर तो जेबे नइ हे। मोला डर लागथे ना, जो लइका ल पाय बर। हाथ भर ला छू लेव हमर, अउ लइका नइ धर सकत हो। तबे कथों दाल में कुछ काला हे का? ऐसे कर। मोर बेटी कहाँ हे? तोर बेटी भीतरी डहर हावे। हाँ, चलो, मैं हाँ। बेटी करा जाहूँ एक कन। एल धर बेटी, एह कइसे चीची कर डरे, तइसे लागथे बेटी, चटनी बदल देबो। ए। हाँ, खुशी रहा बेटी, खुशी रहा। ए मनेश्री, का करथस ओ डहर? नइ करत हन वो। अब वो बेला कहाँ हे वो? हावे वो धावे। ओखर बर अगरबत्ती धर के जाहूँ का वो? फलाना चिल्ला। ए बेला! कहाँ रहे रे बेला? एको ठन फर न फूले बेला में। ठाठ ठेकरा। सुनत हस बेटी? सगा मन सुग्घर आहे बेटी। बढ़िया माइक ला चालू कर लो। अउ सोहर मंगल चलो मनाबो अउ नाचबो बेटी। आय नहीं? ले चल बेटी। ले चलो तो। प्रथम चरण गणराज सोहर पगे गावत हँव। हो बहिनी बिघन हरण गणराज सोहर पगे गावत हँव। गोपाल, थोड़ा आवाज ट्रेबल, आवाज आता है। प्रथम चरण गणराज सोहर पगे गावत हँव। बहिनी बिघन हरण गणराज सोहर पगे गावत हँव। हो ललना बिघन हरण गणराज सोहर पगे गावत हँव। प्रथम चरण गणराज सोहर पद गावत हँव, ललना बिघन हरण गणराज सोहर पद गावत हँव, ललना बिघन हरण गणराज सोहर पद गावत हँव। हो ललना बिघन हरण गणराज सोहर पगे गावत हँव, सोहर पगे गावत हँव। ओ दीदी ओ बिघन हरण गणराज सोहर पद गावत हँव, सोहर पद गावत हँव। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, बहिनी काखर भरत भुवाल सोहर पगे गावत हँव। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, बहिनी काखर भरत भुवाल सोहर पद गावत हँव, ललना काखर भरत भुवाल सोहर पद गावत हँव। हो ललना काखर भरत भुवाले सोहरे पग गावत हवं हो, सोहरे पग गावत हवं हो। सोहरे पग गावत हवं।